इधर देख ले। आजा भाई, सामने देख ले, आजा, आजा। जे कोई मेरी वीडियो देख रहा हो तो मदद कर दे प्लीज। कुछ गुंडे मेरे ती उठा ल्याए सै, मैं ना जाणू कौन सी जगह सै। ये मजाक ना सै, लाइव वीडियो चल रही सै, मैं लोकेशन भेज रही सूं। ये मजाक ना सै, लाइव वीडियो चल रही सै, मैं लोकेशन भेज रही सूं। टन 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 टन। ले करम्या, आज तेरा टाइम आ लिया बाहुबली करण का। इधर से पहुंचने में भी लगेंगे तने 5 मिनट सै। ए, तू कते जा रहा? एकला मत जा, दो चार बंदे ने लेके जा। जाएगा यहाँ नए नोट की तरह और चिल्लर की तरह बिखेर देंगे तन्ने। इब कौन जाएगा इसके साथ? मने करनी पड़ेगी सारी सेटिंग। ओ मिस्टर एम्बुलेंस, तू इब्बे क्यों आया? बिगड़े होड़ा का इलाज करण आया हूँ। ओ। आप क्यूकर? मेरे हाथ में साबुन देखे सै के? ना। फेर मैं कपड़े धोण आई ना। ओ, मतलब अपना काम एक ए है। वाहेगुरु जी। सत श्री अकाल जी। सत श्री अकाल जी। कोई मर गया के? हाँ जी, मेरे बड़े भाई सै। बहुत बुरा होया जी। मेरे बाबूजी सै। बहुत बुरा होया जी। उत्ते फिर तो बड्डी उम्र में गए हैं, राम राम। चलो, जो मरण आले थे वो तो मर लिए जी, पर जो जिंदा सै उन्हें तो बचा ले। क्या मतलब सै तेरा? यो देखो जी, एक छोरी नू गुंडा ने उठा ले सै। देखो, लाइव वीडियो चल रही सै, इसने बचाणा सै। बात तो तेरी ठीक सै, पर बापूजी ने अकेला छोड़ के ऐसे कैसे जावें? यो कौन सा उठ के भाग जाएगा जी, जो बस के नीचे आ जाएगा? पर बेटे, हम अंतिम संस्कार के लेट हो जाएंगे। 2 घंटे लेट हो जाएंगे तो हो जाएगा सी। शमशान से कौन सा नाम काट के वापस भेज देंगे? एक मिनट रुको यार, फोन आ गया। अरे बुआ जी, कितने रह गए? हम लोग तो सारे के सारे शमशान घाट पहुंच लिए, उधर ही पहुंचो तुम। जब तक बुआ जी पहुंचेगी तब तक तो हम छोरी को बचा भी लावेंगे। अरे तेरे को एक बार कही ना, हमें ना जाना। आप लोग तो एकले एकले मेरे साथ चलोगे। वो ऐसे कैसे भाई? इसे। मोबाइल तो तेरा सै, तू भाग। अब मैं कैसे भागूं? मेरे तो घुटने खराब हैं, चला भी ना जावे मुझसे तो। मसल घणे स्ट्रॉन्ग है थारे। हाँ जी। 2 मिनट में आया। हाँ, हाँ, जाओ। दवाई दे। ए, रुक, रुक। ओ छोरी, इधर भी। रुक, तने दिखाऊं सै मैं। चल तो। आजा, आजा, नजदीक ए सै, पाछे, पाछे आजा। Very nice. वैसे तुम डांस भी अच्छा कर ल्यो। Thank you. आगे कुआं, पीछे खाई। बताऊं मैं तन्ने, डट जा। एक मिनट, एक मिनट। हाँ? एक बात पूछनी सै ते। जी। तू एम्बुलेंस चलावे सै? ना, एम्बुलेंस मैं न्यू ले आया हूँ ताकि वो जल्दी पहुंच जाए। वैसे छोरी ने बचाणा भी तो था, और ईब तो या डांगरां के ले जाण के काम आओगी। पहले यो बता गुंडा पार्टी, तै लड़की ने क्यों उठा ले आए, हाँ? इसने हमारे बॉस ते ब्याह करण ते मना कर दिया, बस इतनी सी बात थी। यो हमारे बॉस ते ब्याह कर लेती तो दो बार तलाक हो लिया था, एक टांग कट रही थी, बाकी तो सब कुछ ठीक ही था। तन्ने मैं बताऊं। चल, चल। मार दिया छोरी ने। पड़ते फिरे सै, और इधर तन्ने दिखाऊं। चल, चल। हाय। जा रहे सै। हाँ, कित सै? थाने। अरे पुलिस की कोई दिक्कत कोन्या, भाई ने सारा संभाल लिया। ओए चाचा को जल्दी भेज दे, ना तो पुलिस निपटा देगी मने। ओए तू चाचा को ले आओ, जो कहे सै, तीन मेरे पहन राखे सै, पाग मेरे बांधी हुई सै, पैंट कोट पहन राखा सै, टाई मेरे लागी पड़ी सै, लाल घड़ी मेरे पास सै। कोर्ट की कार्रवाई शुरू की जावे। जज साहब, विरोधी पार्टी के वकील श्री अजमेर सिंह काल 25 सेकंड और आज 10 सेकंड लेट सै। Your honour, गुस्ताखी माफ। इस तै 15 सेकंड पहले भी तै कहा जा सके है ना। बिल्कुल न्यूए जुकर आधा भरया गिलास, उस तै आधा भरया कह सके और आधा खाली भी कहा जा सके है। पर आए तो लेट ही और सै। जज साहब, केस की तैयारी भी तो करनी होया करे है। और इन लुगाइयां का के है, इन आधी रात ने ठा ल्यो, लड़न खातर तैयार हो जाए। शुक्र है ऊपर आले का, लुगाइयां के सींग ना ला रखे, ना तो ये माणसां ने सारी जिंदगी सींगां पै ठाए रखे। ऑर्डर, ऑर्डर, कोर्ट का टाइम बर्बाद ना करो। यो तो मैं कहना चाहूँ हूँ जज साहब कि मेरी काबिल वकील दोस्त। एक मिनट। हाँ? मैं तेरी दोस्त ना सूं। मेरी घरआली तो सै ना? सूं नहीं, थी। देख, पड़े बेरे का कुछ ना बिगड़ता। ठाओ, नूण लाओ, आराम तै खा ल्यो। चुप कर। अदालत का फैसला आने तक ही घर में रह रही सूं। इसका मतलब यो ना कि हम फेर इकट्ठे हो सकें। मैं दिल ही दिल ते तन्ने तलाक देने का फैसला ले चुकी सूं। Order, order. माफी चाहूँ। आपके घर का मामला सै, घर पे जाके देखो तुम दोनों। हाँ, जी जनाब, अब जल्दी से कार्रवाई शुरू हो। मेरे क्लाइंट के बयान दर्ज करे जां। इजाजत सै। जज साहब, मैं रजाई में बैठ के कप चाय ही तो मांगू थी, फिर 2-4 घंटे फोन भी चला लेती मैं। उसके पाछे टाइम बचता तो घर का काम काज भी निपटा लेती। ये तो औरत के आत्मसम्मान की बात है सै, तलाक जरूरी सै। I object, Your Honour. लुगाइयां का आत्मसम्मान आत्मसम्मान और आदमियां का घोर अपमान। जज साहब, आपने तो बेरा है, मेरे धोरै तीन पैंट टंग रहे हैं, एक पग है और एक टाई है। माणस मैं पढ़ा लिखा हूँ, लाल गाड़ी में चाल्या करूँ और कोट पैंट मैंने पहरा होया है। भी तो कपड़े पहन रखे सै, पत्ते ना बांध रखे हैं। जज साहब, देखो, समझदार लोग न्यू कहा करे हैं, माणस माणस होवे है और लुगाई लुगाई होया करे है। औरत ही घर चलावे सै। अपना घर ते चाले ना तेरे ते। तूने ना चलने दिया। तन्ने नहीं चालण दिया। तूने ना चलने दिया। तन्ने नहीं चालण दिया। तन्ने ना चलने दिया। तन्ने ना चलने दिया। तन्ने ना चलने दिया। जज साहब, ऑर्डर, ऑर्डर कर दो ना। Order, order, order. हाँ जी, घणी बोल्या करे है। जज साहब, हम दोनों की रजामंदी सै। जज साहब, पहले आप इनका निपटारा करो। यो केस खत्म माना जावे सै। दोनों ने आगे ते चेतावनी सै, अगर अदालत का टेम खराब किया तो तोणे दोनों का लाइसेंस कैंसिल कर दिए जाएंगे। मन्ने कह्या, आज साग के बनाया है? आलू मटर। उसमें पनीर गेर देंदी। सर, डाला सै। दे देना कटोरी भर के इनके यहाँ भी। मैं जी इनकी पसंद के इनके घर ही दे आया हूँ। भिंडी मैं कोशिश के हाथां भेज दूंगा, ठीक सै? ठीक सै। अच्छा भी। रे, फोन आ रहा है, अरमान का सै। हाँ? हेलो अरमान। अरे तू टेंशन ना लेवे, तीन पैंट सै मेरे धोरै, कोट पहरया होया है, न्यूए सारा केस निपटा दूंगा मैं। चाचा। पागल ने टोहण खातर सारे शहर में फिर रहे हैं, पागल याड़े बैठा है। यो के कांड कर दिया तने? चाचा, के बताऊं मैं आपने, मैं तो सनी देओल बन के लड़की ने बचाण गया था। इन्होंने मुझे शक्ति कपूर समझ के थाने ठोक दिया। अब तू बता, मैं के करूं? इब तन्नै कुछ ना करणा, इब तक जो मैं कहूंगा, ओए करणा अरे है। हवालात उखाड़ दूं के? अरे हवालात अरे कोन्या। चाचा, कल को तो तू यो बोलेगा कि कुएं में कूद अरे रहा। कुएं में ना कूदणा, कूदणा जरूर है, पर बांदर की तरियां। वो भी कुएं में? जड़ै तू खड़्या है, ओड़ै कूदणा है तन्नै। इधर कूदने की के जरूरत है? पुलिस वाले डंडा मार मार के खुद ही फुदकवा देंगे। देख, तेरा यो हाल रह्या तो मैं यहाँ से चल्या जाऊंगा, फेर तू अपणे गोड्डे घाल ले के उनका के हाल होवैगा, तू मानेगा कि नहीं मानेगा? मैं तो सुधर जाऊं चाचा, पर यो ऐसे कैसे बात कर रहा है जैसे कह रहे हो कि मत सुधरियो, तू मत सुधरियो। मेरी तू बात सुण ले, आधा पागल तू पहले तै है। चाचा, आप पे गया सूं ना। अरे तेरी तो, तन्नै मानणा कि नहीं मानणा? सुधर जाऊंगा। ईब तन्नै यार पूरा पागल बणना है। सुण ले मेरी बात। समझ गया। बोळा बणना स्टार्ट करेगा। बोळा बणना स्टार्ट कर। शाबाश। अरे आप फिकर ना करो, इसके तो चाचे ताऊ भी जवाब देंगे कि फोन क्यों चुराया था और किसके कहने पे चुराया था। थाणेदार साहब, मैं बयानबाजी ले आया, बाकी गवाही म्हारे बाळकां नै दे ही राखी है। दोषी मेरी मौसी का छोरा ही है। बैठो जी, बैठो। जी, जी। वैसे बात या है कि जद यू छोटा था, इसके माँ बाप मर गए थे। अरे, हमारे तो बड़े होते ही मारे गए। कोई हमसे पूछे कि हम पे की गुजरी सै, इसके तो बचपन में गए हैं बेचारे के। बस, जिब्बे तै इसकी दिमाग की हालत ठीक कोन्या। वो ताऊ जी, छोरी छुड़वाणी थी, उस चार बंदां की जरूरत भी थी। वो थारे कान्ही जा रहा था, इसनै वा देख के दौरा पड़ जा है, तो दौरा पड़ गया फेर। ल्यो, आप आप्पे देख ल्यो के के हरकत करण लाग रह्या है। बस इतनी भीड़ नै देख के थोड़ा घबरा रह्या है छोरा। ये बेरा नहीं कित लुकणा चाहवै है। तुम्हारा भाई सच में पागल सै? अरे ना ना, कदे कदे वो पागलपन के दौरे पड़े हैं, न्यू तो ठीक सै। बाकी थाणेदार साहब नै चार थापड़ तो मेरे दे हैं, आप कहोगे तो चार मैं गाड़ दूंगा। थामनै मारणे तो थाम मार ल्यो। बाकी कौन सी बड़ी बात है जी, ताम उसके ऊपर बैठ जाओ और उसकी हड्डी तोड़ दो। रे मुंशी। अरे ना ना, मन्नै इसकी दिमागी हालत का कुछ पता ना था। अगर पता होता तो हम तो थानेदार साहब को भी पीटन को ना कहते इसे। हमें तो अपना मोबाइल मिल गया सै, अब आप अपना छोरा संभाल लो, अब जाके हम इसके बापू को संभालते हैं। अरे संभालते हैं ना कहवैं, अंतिम संस्कार कहवैं उसे। बात तो एक ही सै बापू, बात करन से पहले सोच लिया कर, खड़े कहाँ हैं। चलो ठीक सै जी, आप लोग रजामंदी पे साइन करो जी, और आप अपने छोरे नै घर ले जाओ। जमा जी, जमा, बिल्कुल। चलो ठीक सै जी, मैं चली। ठीक सै जी। मैं जा रही। ठीक सै, बाय। जाओ जी। हाथ तो मेरा जी। थारा है? ठीक सै जी। बाय। बाय। रे छोरे, मन्नै तो इब्बे बेरा लाग्या कि म्हारा छोरा जवान हो रह्या है। बैरा, आज मैं दूध का दूध, पाणी का पाणी कर दूंगा। बैरा। हे अक्षय, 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 लासी और दुकान का के है, जितना मर्जी बढ़ा लो, यो तकरार किस बात की सै, हैं? अरे चार कैमरे का सेटअप था, चार कैमरे का सेटअप। अरे 700-800 फोटो लिकड़ती, तन्नै मेरा काम कम दाम में क्यां तै पकड़या? जब वही जग, वही सफेदी, ते वही क्वालिटी कम दामों पे मिले, तो कोई अक्षय क्यों लवे? शाहरुख क्यों ना ले, हाँ? वाह, वाही सफेदी, वाही झाग, मान गए। किसे? तेरी यारी अर मक्कारी दोनुआं नै। तन्नै भी तो मेरा प्रोग्राम उठाया था ना? अरे वे आप्पे आए थे मेरे धोरै, इतना सा प्रोग्राम था, मड़सक सा। एक छोटे से प्रोग्राम की कीमत तम क्या जाणो अक्षय बाबू? देख ल्यूंगा तन्नै। मैं भी तन्नै देख लांगा। देखेगा? मैं तन्नै देख लांगा। मैं भी देखांगा। छोड़ो, छोड़ो। मैं तन्नै देख लूं सै, मैं तन्नै देख लूं सै, मैं तुम दोनों का ना देख लूं सै। तुम दोनों का रफ्फड़ कभी खत्म होगा भी है ना? इनने मेरा प्रोग्राम थोड़े पीसे में पकड़या माँ, या तो नाइंसाफी है नी। क्यों बे? माता, इसने भी तो मेरा प्रोग्राम फड़या ना। इब देखिए, मैं इसके प्रोग्राम जमा फ्री करूंगा। तम मेरे प्रोग्राम फ्री में लगा के तो देखो, बतावां तन्नै। बस करो, बंद करो, शर्म करो थोड़ी, अक्कल को हाथ मारो, लोग फायदा उठा लेंगे। दोनों मिलके स्टूडियो बना लो अपना, शाहरुख अक्षय स्टूडियो। दीवार गिरा दो, दिल की भी और स्टूडियो वाली भी, अंदर की नफरत खत्म करो। पूरे पैसे लो, आधा तेरे घर जाए, आधा तेरे घर जाए, देखो कितना फायदा होवेगा। कहीं मेरे भी ना जूते पड़वा जाए ये, लड़की का मामला सा है। मुझे लागे से यो खड्डा है तेरी बर्बादी का सामान। बोल भाई। जाइब, चाचा के कहने पे आ तो गया तू, उनने भी साथ ले आता बड़े तीन पिन आले को। अरे तै तो सै नै, तै तो हौसला बुलंद राख, तै तो मन्ने भी डराण लाग रहा है। चाल एक बात बता, किमे 19-20 होगी तो मेरा साथ तो देगा? यो तो मौका देख के पता चलेगा भाई। बड़ा भाई है। बड़ा भाई सूं, जोना मोड़ थोड़े सूं। जाइब। अरे तै जोना मोड़ हो चाहे ना हो, आज फिर मैं तन्ने मिर्जा बन के दिखाऊंगा। मिर्जे ने तो झाड़ के नीचे काटा गया था, ध्यान रखियो। अरे भाई यार, घणी मुश्किल है तो हौसला बने, तै फिर डरा दे। जा रे ब। निकल जा अब, आगे कांटे वाली तार लगी हुई है। हेलो। हाय, कैसे हो? बस जी, मैं बढ़िया। तुम यहाँ क्या कर रहे हो? जी, मन्ने आप ते फोटो खींचते हाणी देख्या। कहवें छोरियां गेल फोटो खिंचाओ तो वायरल हो जावें। बुरा ना मानो तो आपां एक फोटो खींच सकां हां? अच्छा, मुझे तो मालूम ना था। अगर तुम्हें लागे से तो कर लेवें। चलो ठीक से जी, बाय। अरे ना जी। हाँ जी। वा बात तो रहेगी जी। कौन सी बात? जी, वो दूसरी बात से जी। दूसरी बात? वो वाली दूसरी ना जी, मतलब, मैं कहना चाहूँ कि हाँ। के कहूँ मैं उसने? हाँ? मैं आपने कहना चाहूँ कि अंकल, 2 मिनट। डैडी। मैं आपने यो कहूँ कि, अरे अंकल, खाली 2 मिनट। पहले मेरी बात सुन लो, डैडी की बात बाद में सुन लेना। मैं, अंकल जी, 2 मिनट बात कर ल्यूँ? यार, मैं आपको डैडी। डैडी? मेरे डैडी। डैडी? यो डैडी भी दो डैडी जितना लागे सा है, ये तो मसल के मार दे। डैडी जी। अरे, अरे। अरे डैडी जी, मैं आपने घणा प्यार करूं जी, मैं आपने घणा खुश रखूंगा जी, मैं आपके लिए ब्याह करना चाहूं। अरे हमारे बापू ऐसा ना है जैसा तू समझ रहा है। यो आप खातर ना जी, उसके खातर से। बात सुन छोरे, जे आज पाछे तने निक्की ती आंख ठा के भी देख्या अर उसका रास्ता भी रोक्या या उसके गेल्या तने बात करी, तो मेरे ते भुंडा कोई कोनी होवेगा। निक्की, घरां चल। चल, घर। अरे, अरे ल्या यार तावला रोटी। आहा हा हा, रे, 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 मजा आ गया रे। घणी भूख लाग रही है। हाँ? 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 रोटी ठा। अरे ठा लिए। चाचा, जी कोनी करदा, भूख कोन्या। ले बोलो, मन्ने बेरा तेरा रोटी खाण ने जी क्यों नहीं कर रहा? अरे तेरा वकील चाचा तेरी गेल्या बैठा है, किस बात की फिक्र तने? अरे मैं करूंगा छोरी आले ते बात। अरे यो प्यार में छोटी मोटी घटना तो होंदी रहा करे है। एक बात बता यार, यो करमा कित भाज गया बेरा नी, बता के नी गया बेरा नी कित। फोन कर उसते, कर उसते। अरे हेलो, अरे कित से तू? चरणों में। हाँ, हाँ, पायां में। जे तू पायां में पड़्या है तो रड़के नी। तेरे ना, दादी जी के चरणों में। और चाचा जी, तुम्हारे चरण ना है, तुम्हारे तो हाथी के पाँव से। अरे, 14 नंबर का जूता आवे तमें। मेरी बात सुन ले भतीजे, बड्ड्या के पाँ होया करे, खोसड़े नहीं होया करते। और जद यू 14 नंबर का खोसड़ा पड़्या करे नी, आंखां आगे अंधेरी छा जा है, तेरे लागे लाग्या कोनी। और तू एक बात बता, बता के क्यां ते नहीं गया? मैं बात करके आया सूं। लड़की वाले ने आंखों आंखों में बता दिया कि मैं तो घर जा रहा भाई, खुद ही देख लियो। अरे तै मेरा भाई से कि दुश्मन से मेरा? पहला बात सुन ले मेरी, दादी ने ना बताइए किमे। मैं तो थारे सारे काले कारनामे बता दूंगा। अरे कौन से काले कारनामे? ओ, दादी, करारनामे जी, वो जो काले अक्षरों से लिखे होते हैं ना। अच्छा। बस वो वकील चाचा जी को देने थे। इसका मतलब मौसी तक कोनी बताया। बंद कर फोन। अच्छा, रखता हूँ। चलो, अच्छा होया बेटा, तू घर आ गया। इतने दिनों से दिल ना लग रहा था मेरा। लोग देखने आते हैं बड़े को, पसंद करके चले जाते छोटे से। दादी, के अपने आप से बात कर रही सै, कहीं दिमाग में फर्क तो ना पड़ गया? अरे ना रे बेटा, फर्क कोई ना पड़े। हाँ? मन्ने तो तेरी फिकर लगी रवै सै। बचपन में ही माँ बाप चले गए थे, अब मेरे के क्या भरोसा, कब चल दूं मैं भी। अरे कहीं ना जावेगी दादी तू, जो कोरोना में बच गई ना, इब तो 200 साल ना मरेगी। अगले साल थमरे साथ तो लोग सेल्फी ले लेके जावे, कहेंगे कि यो देखो 110 साल की बुड्ढी। 110 साल ज्यादा ना हो गए? दो कम कर ले, और क्या 26 की होगी तू? औरतां चाहे 2.5 साल की हो जाए वे, पर अपनी असली उम्र ना बतावे। 16 साल की है तू, इब तो आ जाएगी बढ़िया नींद। घणा बदमाश है तू तो। चल जा, तू भी ऐसे नहीं, ओढ़ ले पहले। अरमान, तू यहाँ? तेरे गेल्यां बात करनी है। हाय रब्बा, कौन सी बात? मैं बाद में कर लूंगी, तू जा यहाँ से। वो जो उस दिन रह गई थी। निकी बेटा, कौन सा है? कुछ ना डैडी, कोई रास्ता पूछ रहा सै घर का। हेलो। तै उरे? तेरे ती समझाया था ना उस दिन, के चाहिए तने? सजा। आपने जिस भी चीज खातर मना करया था, मन्ने वा सारी गलती करी है। आप जो भी सजा दोगे, मन्ने मंजूर सै। पर मन्ने निकी तै दूर मत ना करो जी। और किमे? मन्ने अपने दिल की बात बता दी है जी, बाकी आप निकी तै पूछ ल्यो। नमस्ते भाई साहब। छोरा संस्कारी है सरदार जी, मेरे धोरै वकालत सीख रहा है, मैं इसके चाचा हूँ। मैं अजमेर सिंह औलख या जिम्मेदारी ल्यूं हूँ कि छोरे के भीतर कोई भी ऐब लिकड़ै तो उसका जिम्मेदार मैं रहूंगा। बात सोचण आली है your honour. छोरे नै अगर आपके परिवार की इज्जत का ख्याल नहीं होंदा, तो यो छोरा आपके आगे हाथ फैला के खड़ा नहीं होंदा। वकील साहब, इसे फैसले जल्दबाजी में ना करे जाते। किसे दिन आपके घर आके परिवार तै मिलके बात करांगे। घर आण का मतलब आए होया करै। सत श्री अकाल जी। सत श्री अकाल जी। ठीक सै बेटा, चल बेटा चल। आ जा, आ जा, राम राम। तो बैठ जा। आ जा, बैठ जा। ये है छोरा। हाँ, मन्ने तो छोरे में देखण लायक कोई खास बात ना लगी। बेटा, कित्ते तक पढ़े हो? लुधियाने तक पढ़ा जी। अरे ना ना, मन्ने मतलब किस क्लास तक पढ़े हो? मैं 6 कम 16 पढ़ा हूँ। बहुत बढ़िया। मैं भी 9 कम 10 पढ़ी हूँ। मन्ने भी कोई कम ना आंक्या करो। पढ़ाई लिखाई में दादी पे गया हूँ। पर देखण में तो लड़का इतना पढ़ा लिखा ना अरे लगे। तू ज्यादा ना बोल, चुप रह तू जरा, चुप। बेटा जी, मन्ने आपकी उम्र भी ज्यादा लग रही सै। हाँ जी, पंडित भी यही कह्या करै कि 100 टापेगा। अरे छोड़ो भी जी अंकल, उम्र में क्या रखा है? छोरे को तो देखो, चांद का टुकड़ा टुकड़ा। चांद का टुकड़ा तो ठीक सै जी, पर मन्ने तो चांद के टुकड़े में ग्रहण सा लग रहा सै। अरे के बात कर रहे हो आप, कौन सा चांद को आसमान पे टांगना सै? देखो जी, चांद पे दाग हो अक ना हो, रवै तो वो चांद ही सै ना। आप बस शगन डालो और बात खत्म करो जी। सत श्री अकाल जी। सत श्री अकाल जी। यो कहाँ से आ गया? ये हमारा छोटा आ गया जी। मैं सबने छोटा ए लागूं जी। सिंगल हूँ नी मैं इब ताईं। के करें? मेरी शकीन तै मेरी उम्र का बेरा लागता ए कोन्या। हम आपकी ना, बगल में खड़े लड़के की बात कर रहे सैं। चाचा मेरी बात करें हैं। चल भाई बिचौले चल। भाई, हमें बड़ा छोरा पसंद ना आया। अगर छोटे छोरे के लिए कोई विचार हो तो बता दिए हमें। छोटा छोरा हमें पसंद है, इसकी बात चला भाई। मन्ने भी छोटा ही ठीक लग गया, बड़े वाला तो बैठ जा बेटे, हाँ। अरे भाई, तम सब ने समोसे वर्गा मुंह क्यां तै बणा राख्या भाई? अरे खुशखबरी सुणो। हाँ? अरे मैं अपणे छोटे छोरे खातर छोरी देख आया। या देख माँ, बाबू। हाँ। देखो। सुथरी सै। दादी, तू इतनी टेंशन मत लिया कर। दिखा मन्ने। दादी, दादी, अरे के हो गया? अरे के हो गया मौसी के? डॉक्टर साहब, कैसी है मेरी दादी? देखो, मरीज की हालत काफी नाजुक सै। कोशिश कर रहे सैं, बाकी सब ऊपर वाले के हाथ में सै। अगर आपने अपने मरीज से मिलना हो तो जल्दी मिल ल्यो। मौसी, डॉक्टर साहब ने कहा है, आप जमा ठीक हो जाओगे, जमा ना घबराइयो। ना, झूठ मत बोलो। मेरा टैम पूरा हो लिया सै। कुछ ना होवेगा दादी तने। मम्मी, दिल क्यों छोड़ रह्या हो? ठीक हो जागी। अरे माता, अभी तो आपणे परपोते भी खिलाणे सै, ठीक सै ना? मेरी एक इच्छा पूरी कर दो। हाँ बता माँ, तू जिसा कहोगी ना, मैं उसा ही करूंगा। मेरे जीते जी मेरे करमे के सेहरे बांध दो। प्राण मेरी सांस तै आराम तै निकल जाएगी। अरे मौसी, करमे कै सेहरा भी बंधेगा, घोड़ी भी चढ़ेगा और एक सुथरी सी बहू भी ले आओगे उसके खातर। और बताओ। चलो माड़ा बाहर, माड़ा सलाह सलूह कर लें थोड़ी बहुत, आ जाओ। तो देखो, मौसी पूरी होण आली है। न्यू हाथ पे हाथ धर के बैठण तै कुछ नी मिलता। करमे के ब्याह की जो इच्छा है, हमने उनकी या इच्छा जरूर पूरी करनी चाहिए। वीर जी, आपकी बात बिल्कुल सही सै, पर करें के? पहला मेरी बात सुनो, इतनी जल्दी लड़की कहाँ तै मिल जाएगी, यो भी सोच लो। छोटे भाई, फिर तैं बता, के करां आपां? कोशिश तो करिए बाबू, जो होणा होगा वो तो हो ही जाऊगा। अरमान ने या बात जमा ठीक कही है कि हमने कोशिश जरूर करनी चाहिए। अरमान, आओ, थोड़ी बहुत कोशिश कर ले। चल, चल। भाई साहब, आप दिक्कत ना ल्यो, आपकी छोरी राज करेगी, राज। अच्छा जी। आप जिसा कहोगे उसा ही कर लेंगे। ठीक है। जे आप कहोगे ना तो छोरा घर जमाई भी बणवा देंगे। यो तो लड़की के ससुराल वाले ते पूछना पड़ेगा। अच्छा। लड़की की तो शादी कर दी थी ना भाई। ठीक सै फिर। अगर आपकी इजाजत हो तो धोरे आ सकें हैं? बिल्कुल ना सै। कोशिश। हाँ? अगर इन्हें किसी दाल सब्जी की जरूरत होवे तो कहना तुम दे आओगी। हाँ जी। और ये भी कह दे, मेरी पसंद की भिंडी बनाने की कोशिश ना ही करे सै। आपकी या ही सुथरी बात मन्ने आपके धोरे खींच ले और मैं आपके धोरे आ जूं। ना, अब मन्ने तन्ने बेइज्जती करनी पड़ेगी। चाची, दरअसल बात न्यू है, दादी की तबीयत घणी खराब सै। हाँ। हम उनती बचाण खातर आपके धोरे एक आखिरी कोशिश करण खातर आए हैं। कैसी कोशिश बेटा? अपनी कोशिश। कैसी कोशिश? अपनी या आली कोशिश। मैं न्यू चाहूँ कि कोशिश का ब्याह म्हारे करमे गेल्या हो जा और म्हारी मौसी की इच्छा पूरी हो जा। म्हारी मौसी बच जाएगी उनकी आखिरी इच्छा के बाद। कोशिश के बारे में सोचण की कोशिश भी कैसे की आपने? मन्ने भी तो पता सै, मैं आप पे मानहानि का केस ठोकण की कोशिश भी कर सकी सूं। जड़ै इतने केस चाल रहे हैं, ओड़ै एक केस और सही, पर आप कोशिश पे माड़ा बहुत गौर कर ल्यो, मेरी बात मान लो तो। इससे पहले कि मेरी जुबान कुछ उल्टा पुल्टा बोलने की कोशिश कर सके, आप अपनी ये तशरीफ ना इधर से ले जाओ। चाची जी, प्लीज। ओ छोरे, तू ठंड रख। घणा ताता सुभा लेके फिरा करो हो, आपने बेरा है, घणा ताता सुभा जिनका होया करे, उनका हार्ट अटैक हो जाया करे तावळा सा। माँ, बोलो जी। छोरी, थाने फोन लगाने की कोशिश की जाए। अरे चाचा चाल, कदे कोशिश महंगी ना पड़ जाए। तुम फोन करो। हाँ, ठीक सै, ठीक सै। आई वकील। हेलो, देख भाई, लड़की चाहे जिसी भी हो, छोटी हो, लंबी हो, चाहे काली हो, हमें कोई फर्क ना पड़ता, ठीक सै? मदद करो म्हारी, ठीक सै? अच्छा, ठीक सै, ठीक सै। किमे हल निकल बोल रहे हैं, कोशिश करेंगे। ना। ऊपर वाले। लाग्गै बात कोनी बणी। हाँ? हाँ निकी। हाँ, दादी ने हॉस्पिटल लेके आए थे, वो तबीयत खराब सै। मैं थोड़ी देर में बात करूँ। निक्की? चाचा, निकाल कोई हल। अब टूं टूं की आवाज घणी तेज हो रही है, मैं जाके देख के आऊँ। दादी ठीक सै? मौसी के हालात जमा भी ठीक कोन्या, पर एक कोशिश करके आया हूँ। कौन सी कोशिश? जो तेरी मंगेतर थी निक्की, हाँ? अपने करमे खातर मैं उस्से की फोटो दिखा के आया हूँ। इसके गेल्या रिश्ता पक्का कर राख्या है। चाचा? कमाल है रे भाई, तेरी कोशिश पे कोशिश कर रहा हूँ नी। अरे ब्याह भी तो तेरी गेल्या होगा, करमे गेल्या थोड़ी हो जाएगा। और फोटो देखते मौसी की सांस जमा थम सी गई थी, फोटो देखते ठंडी पड़ गई थी। इब जमा आखिरी टेम सै, इब थम मौसी नै लेके घरां आ जाओ। मैं चालूं घरां, शमशान घाट खातर लकड़ी भी ल्याणी है, फ्रेम आली फोटो बनवाणी है, रिश्तेदारां तै फोन करणा है। अर थमने ते रिश्तेदारां ते फुर्सत ए कोन्या मिलै। हाँ, ठीक है। हे मेरे राम। अरे शाहरुख शर्मा, के हालत रे? बढ़िया वकील साहब, बढ़िया। खैरियत। एक काम कर रे, फोटो बना दियो एक। बैठो वकील साहब, इब्बे बना देंगे। अरे यार, मेरी कोन्या, मौसी की फोटो बनानी है। अरे दादी की फोटो तो हम घरां में खींच के आएंगे ना। अरे इब ताईं तो मौसी तो लिकड़ ली होगी म्हारी रे। या अल्लाह। हे राम। अस्पताल में आखिरी सांस ले रही वेंटिलेटर पे मौसी, अर मैं ते लकड़ियां का भी इंतजाम कर आया। मन्ने लागे फोटो भी बनवा लेनी चाहिए। पढ़े लिखे होशियार माणसां का या ए फर्क होया करे है मेरे भाई। थम फोटो लेके घरां आ जाओ तावले से, ज्यूकरे मौसी घरां आवेगी, उनका संस्कार भी कर देंगे। भूलना नहीं रे, इबे हार भी लेना है, गुब्बारे भी लेने हैं। मौसी जी का अंतिम संस्कार भी तो करना है। थम लेट ना होइयो रे। أشهد أن محمدا رسول अरे मौसी, कित चली गई तू म्हाने छोड़ के? अर जद मौसी ने गाड़ी में ते तार के ल्यावे, ज्यूकर मन्ने बताया है, न्यूए रोना है, समझे? नहीं, तू वहाँ ओ चाल पड़ी म्हाने छोड़ के। अर साथियो, जद भी मौसी आवे, जमा धड़ धड़ मार कर रोइयो, बेरा लागे लोगां ने के वकील की मौसी मरी है। रे दर्जी। हाँ भाई। मौसी के लत्ते सीम दिए नी? सिल दिए भाई। घणे भीड़े घणे खुले ना कर दिए भाई रे। अरे आगी गाड़ी, मौसी। ओ गई क्यूकर थी अर आई क्यूकर मौसी? मौसी। मैं ले आया रे मौसी ने, ले आया रे, मैं ले आया मौसी ने। ल्यो बताओ, इन्ने कौन समझावे कि मरे होए गेल्या बोतल हाथ में नहीं ल्याया करते, गेल्या लेके फिर रहे हैं सब रे। मौसी, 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 ठीक होगी रे। अरे माड़ा तो, अरे किधर हुई ना? ए, क्या करवा दिया तू? यो के है? मौसी जी, आज आपका मरण दिन, मरण दिन नहीं, आज आपका जन्मदिन मना रहे थे हम। मौसी, आपके मरण दिन की खुशी, मरण दिन की खुशी नहीं, जन्मदिन की खुशी मना रहे हैं। हमने बड़ी खुशी हो रही है। मन्ने समझ में कोनी आ रहा कि मैं के कहूँ, के ना कहूँ, समझ में नहीं आ रहा मेरे। थम बैठे क्यों हो, खड़े हो जाओ। मौसी का जन्मदिन सै, मुबारकबाद दो, ताड़ी मारो, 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 मारो ताड़ी। मेरी मौसी मर गई है। रुको, रुको, रुक जो। बहुत हो गया, बहुत हो गया, हो गया थारा बोलना। इतना जिसा रोना सक्या था, न्यू बोलन लाग गए तो। हो गया भी, हो गया बोलना। जाओ, आप जाओ, सारे जाओ, आप जाओ, सारे जाओ। आप भी लिकड़ो रे, लिकड़ो, लिकड़ो। जाओ, जाओ, लिकड़ो, लिकड़ो। यार, क्या हो रहा है? आप जाओ, सारे जाओ। केक काट के तो घरां पहुंचा देंगे थारे। जाओ, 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 जाओ। ओए करमे, तू इब ताईं याड़े बैठा है? तेरी दादी ठीक होकर घरां आ ली है अर तन्ने याद करण लाग रही है। साची? हे भगवान, थारा ही आसरा, तेरा लाख लाख शुक्र है। मेरी बात सुन लो तुम। अब न ते मन्ने अस्पताल से अस्पताल लेके जायो, मेरा अंत तो मेरे घर में हो सै। हाँ, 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 ठीक सै, ठीक सै। और हाँ, याद आया, और जो फोटो तुमने दिखाई थी ना अस्पताल में, करमे के वास्ते, छोरी के बाप को बुलाओ। चाचा। म्हारा भरोसा कोई ना, ब्याह देख भी पाऊं कि नहीं। कम से कम जीते जी म्हारे छोरे की मंगनी तो देख लूं। अरे, यो तो कमाल ही हो गया। मन्नै जिंदगी में पहली बार देख्या यो कि किसे घर में बड़े नै छोटा और छोटे नै बड़ा कहवै। अर घर के सारे काम घर की लुगाइयां आपे कर ले हैं। मैं बताऊं सरदार बहादुर जी आपको, म्हारी माता जी छोटे नै बड़ा क्यों कह्या करै? यू असल में बाहर के बड़े बड़े काम करया करै है, ज्यूकर वीजा लुआणा, एमएलए धोरै किसी का काम करवाणा, रुपया का माड़ा मोटा लेणा देणा, बैंकां में जाणा आणा, बाकी घणे बड़े बड़े काम, ज्यांतै इसतै बड़ा कह्या करै। अर बड़े आले नै छोटा ज्यांतै कह्या करै, भाई इसके बिना तै काम चालता ही कोन्या। ज्यूकर बिछोणे गुदड़े बिछाणा, चाकी पे ग्यू धरकाणा ल्याणा, अच्छा, अच्छा। दुकान पे सारे काम बज बज कर करणा, सारे छोटे छोटे काम यू करया करै, ज्यांतै इसतै छोटा कह्या करै। बस, बाकी म्हारी मौसी, वा तै म्हारे घर की जान सै, उनकी बात जमा नी टाल सकदे हम। उननै कुछ भी कह्या, हम उननै पूरा करके मान्या करै। जी, जी। ज्यांतै मौसी बड़े नै छोटा, छोटे नै बड़ा कह्या करै हैं। वकील साहब। जी। हमनै घर बार, परिवार, सारा किमे घणा ए अच्छा लाग्या। जी, जी, जमा बढ़िया, जमा बढ़िया। तरफ तै तो हाँ समझो। हाँ जी, हाँ जी। मन्नै एक बात कोनी समझ में आई, जे छोटे का ब्याह पहला कर दिया, तो बड़े के ब्याह में दिक्कत कोनी आओगी? ना जी ना, ज्यूकर आप तै पहले बता रख्या है, हम तो अपनी माता जी की बातां पे फूल चढ़ा दिया करै हैं। बस माता जी नै कह्या पहले बड़े की होणी चाहिए, बाकी छोटे की तो हम 6 महीने में निपटा देंगे। फिर चलना हम। जी, राम राम जी, राम राम। नमस्ते जी, नमस्ते जी। माता जी से मिलना। माता जी तै मिलणा है? आजो, मिल लो, मिल लो। थम बैठो रे, बैठो, बात बूत कर ल्यो। भाई, थम सारे बैठ जियो, बात मारो। मम्मी, वो आ रहे सैं। हाँ। माता जी आप तै मिलण खातर आ रहे हैं। सत श्री अकाल जी। हाँ। आओ जी, जी आयां। बैठो। बैठो जी, बैठो। बैठी जाओ। हमनै घर परिवार, बाळक, सारा किमे घणा ए अच्छा लाग्या। जे किमे और बात सै तो बताओ। बात तो सै, मैं तो रहूं बीमार, के भरोसा सै अब मेरा, आज हूँ काल ना हूँ। एक ही तमन्ना सै दिल में, म्हारे जीते जी म्हारे बड्डे छोरे के सेहरे बंध जा। माँ जी की बात तो मानने वाली है। इसमें कौन सी बड़ी बात सै? जे आप चाहो तो परसों बारात लेके आ जाओ। अपनी बात पे कायम रहना सरदारा, परसों बारात ले आएंगे पक्के से। हाँ, हाँ, बिल्कुल, परसों। मौसी, आप भी कमाल की बात कर रहे हो। ये छोरी आले हैं, इतने तौले तैयारी क्यूकर कर लेंगे, बताओ आप। वकील साहब, आप हमेशा माँ की बात नै ऊपर टेको, समझ गए? हम कर लेंगे तैयारी। भाई साहब, आप भी कमाल कर रहे हो, म्हानै इतनी तैयारी करनी है भाई, घणे रिश्तेदार बुलाने हैं, हलवाई बुलाना है, के बात कर रहे हो आप? के रिश्तेदार बुलावेंगे तू? कौन आवेंगे? सारे तो यहीं पे बैठे सैं। छोरे की बुआ पहले आ ली, फूफा नै कल तड़के बुला लियो, होगी ना बात खत्म। ठीक सै जी। अच्छा, अच्छा। मिलां फिर। जी, जी, नमस्ते, नमस्ते। हाँ जी। बहन के लिए इतनी जल्दी शादी? आ जाओ। लो बताओ। बैठी रह। मौसी, के कर रहे हो आप? परसों का ब्याह धर दिया, इतनी तौली तैयारी क्यूकर करेंगे हम, बताइए। तैयारी की चिंता मत कर, मैं जो कहूँ वैसे ही वही वही करते जाओ। सबसे पहले दर्जी नै बुला लो। पजामा 42 और कुर्ता 46 और पेट अंदर कर ले। ये तुम मेरे कपड़े सी रहे हो या फौज में भर्ती करा रहे हो मन्नै? पता ना कितना पेट बढ़ा लिया सै इसने। तेरे बाप का खाता सै के? नाप ले और चल सिलाई कर। ना जाने कौन देवे इन जैसों को छोरी। होते हैं थारे जैसे कई भले माणस। आजा बेटा, क्यों ऐसे आदमी की बात सुणे सै? आजा बैठ जा इत्थे। अरे मैं थारी बात कूकर सुलझा दूं, मैं आपे फंस रहा हूँ। यू क्यों होण लग रहा है? अरे भतीजे, इतनी फिक्र क्यों करया करे तू? नींद की गोली ले, आराम तै पड़ जा जाके। पहले भी मन्ने संभाला था, आगे भी मैं संभालूंगा। सारे काम मेरे पे छोड़ दे बस। चाचा, पहला भी तेरे पे छोड़ा था, इसे खातर बात उरे ताईं पहुंच गई। अरे कमाल कर रहा है यार तू, देख कोट पैंट मन्ने पहर राख्या है, पगड़ी बांध राखी, तीन तीन पैंट टंग रहे हैं, पढ़ा लिखा मैं माणस सूं, लाल गाड़ी मेरे नीचे रहा कर रहा है, के बात कर रहा तू? जे बात कोनी बनी ना, तो ये नैनो कार तेरी जला दूंगा। कमाल करण लाग रह्या, 3-3 मिनट। अरे चाचा। ओए, तुम दोनों इब कित खड़े होके बतिया रहे हो? जा छोटे, टेंट वाले के पास नस जा। जा, जुकर मौसी जी कहण लाग रही है, न्यूए कर, जमा न्यू कर। ना बेटा, तेरी शादी सै, अब मैं तुझे कहीं ना जाने दूं। शादी सै, कोई बर्बादी थोड़ी सै। फाइल लेके क्यां तै नहीं आया, मैं मौसी धोरै बैठा हूँ यार। ओ हुड़ मत, कुछ खाणे को ले आ। दरवाजा भी खोल के खोल रखे हैं। लो जी, तुम्हारा फूफा भी आ गया। सुनो छोरियो, स्वागत करो फूफे का। कितनी बार बता दिया कि तुम गेट नै खुला रखो। जे बड़े घराणा के लिए रिश्ता जोड़या है, तो उसके घर के दरवाजे बंद कोन राख्या करदे। समझ में आ गई? ओए फूफा, या तू कोई ट्रैक्टर ना सै जो बीच में फंस जाएगा। भाई साहब, थोड़ा बाहर नै जाओगे, मन्नै स्वागत करना था। रहण दे बेबे, तू तो। अरे तेल डाल दे सीरे के सर पे, थोड़ा ठंडा हो जाएगा। न्यू मैं शांत कोनी बैठ्या करदा। गाम का सरपंच मेरे तै पूछ के फैसला लिया करै। थमने अपणे फूफा तै पूछे बिना रिश्ता टेक दिया थमने। अरे भाई साहब, यो सारी बातें बाद में कर लेंगे, अब इस बात पे मिट्टी डाल दो। अरे यो ना मिट्टी डालेगा, ये तो पूरे लड़ाई के मूड में। भाई साहब, आप अंदर चलिए ना, ऊपर वाले की खातिर। बेबे मेरी, मैं चल लूंगा, लेकिन एक शर्त पे। हाँ? फोटो दिखाओ छोरी की। फोटो किधर सै? अरे जीजा जी, क्या हो गया? टाइम ना वकील साहब, छोरी की फोटो दिखा, हाँ? जिसका इसके गेल्यां रिश्ता टेक्या है। अच्छा, के बात कर रहे हो भाई, इब्बे दिखा दूं आप तै फोटो। ब्याह इसका, फोटो तेरे धोरै है। हाँ? वकील साहब, किमे घपला सै के? अरे जज साहब, मैं आप तै ओए बताण लाग रहा हूँ। अब चलिए मेरे गेल, चलिए, चलिए। चलो, चलो। आओ पाछे। चाचा, संभाल ले इसने, यो तो मोर की तरह मटक रहा है। करे। अरे जीजा, म्हारे धोरे आले गाम की एक बात सुनी है आपने? ना। मैं बताऊं आपने। सुणा। उस गाम का एक हंसदा खेलदा परिवार था। एक उनकी दादी थी। जैसे अपणी सै। दादी के दो पोते थे कुंवारे। जिस तरियां अपणे हैं। बड्डे नै देखण आले आया करते, छोटे आले नै पसंद कर जाया करते वे। जुकर अपणे हैं। एक उनका घटिया सा फूफा। जैसे कि अपणा सै। सुसरी। जैसे कि उनमें और अपणे घर में एक ही फर्क सै कि आप थोड़ा बढ़िया क्वालिटी का फूफा सो। हाँ। न्यू क्यूकर भी करके छोटे आले का ब्याह पक्का हो गया। दादी इस बात की टेंशन मार गई, भाई छोटे का ब्याह पक्का हो गया, मेरा बड़ा पोता कुंवारा रह जाएगा। इसे बिच्चे में दादी का दिल का दौरा पाट गया। जुकर अपणी माँ तै पड़्या। अर फेर उनकी दादी की आखिरी इच्छा पूरी करण खातर जोन सी छोटे भाई खातर टोही थी, उसकी गेल्यां बड्डे का रिश्ता पक्का कर दिया भाई। देख ले जीजा, उनने अपणी माँ की इच्छा पूरी करण खातर कितना अच्छा काम करया। कुण सा अच्छा काम? और गेल्यां मैं यूं समझूं कि उसने फौज में भर्ती होणा था जाके, घूम तो लिया था, खा लिया था। छोटी की शादी होणी चाहिए थी, क्यों भाई? हाँ। ना। 420 लाग्गै पर्चे में। वकील साहब, तू पहला गाम बतावो मन्नै। जे मन्नै कचहरी के चक्कर ना लगवा दिए ना, तो तू मेरे ते जीजा ना बोलिए। अरे चाचा, मैंने तो पहले ही कह दिया था कि भैंस के आगे बीन बजाने का कोनो फायदा ना। क्या बोल्या? मतलब फूफा जी, हम दूसरे गांव में जाते अच्छे लागते हैं, उन्होंने अपनी माननी सै के? हाँ। कर्मा की बात सही सै, किमे तो गड़बड़ सै, तम दारू पियो। हाँ। सुरमा बिकण आया, 1 लख सुरमे दी, शावा, 1 लख सुरमे दी। सुरमा बिकण आया, 1 लख सुरमे दी, शावा, 1 लख सुरमे दी। सुरमा। यो देख ले, जीजा कितना दारू पीवे है। मन्नै तो डर लाग्गै है, कदे पी के कोई तमाशा ना खड़ा कर दे। मैं कह रही थी, आप टेंशन ना लो जी, यो साथ ही बैठा है जो हमेशा कहवै सै, पग मेरे बांध रखे सै, कोट पैंट पहन रखा सै, तीन पेन कोट में लटकी पड़ी सै, फुकरा सै। खुद संभाल लेगा। वकील। हाँ। मन्नै वो गाम बता। ओ अरे फूफा जी, चाचा वकील सै, पटवारी कोनी, जो हर गाम का नक्शा देख रखा इसने। तू पैक ठा, ठा, ठा बालकां के फूफा। हाँ। ए, आज शाबाश है फूफा जी। डाले। अच्छा, मैं कौन सी बात पूछूं था? पूछ रहे थे कि बावड़ा गांव में ब्याह हुआ था ना, वहां में एक फूफा भी आया था। वो ना तो दारू पी रहा था, ना तो गालियां निकाला था। अब इसने के बताऊं, उसको किसी ने फूफा माना है ना, इसने सारे मामा मामा बुलावे लागे। मामा, मैं तो फूफा हूँ। असल में बात में किमे तो गड़बड़ सै। बिचली बात यो है कि आप गेरणे हैं। बरात भी जान लाग रही है, किमे तो गड़बड़ सै। हे मेरे राम, इनका ख्याल राखिए। चालो, चालो, सारे कट्ठे बैठ जियो, आगे देखेंगे के होवेगा। आप एक काम करो, घरां चले जाओ। भाई साहब, आप इन्हें घरां ले जाओ और मौसी ने घरां छोड़ के आओ। हाँ, चालो मौसी जी, ठीक सै भी। अरे ओ फोटोग्राफर, उरा आ यार। हाँ जी, वकील साहब। यो पकड़ो एड्रेस, जड़े थामने पहुंचना है। वकील साहब, हम भी तो थारे साथ ही चल रहे हैं ना। हाँ, देख भाई, बरात जावेगी घणी दूर, के भगवान ना करे कोई ऊंच नीच हो जा, कम ते कम पहुंच ते जाओगे ना। समझ गए? हाँ। वकील आदमी तो समझदार है। इब इन्नै के बेरा, इन्नै याड़े ते ओड़े तो करणा है बस। एक ओंकार सतनाम करता पुरख निरभौ निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभं। खालसा, श्री वाहिगुरु जी की फतेह। सब तों पहलां गुरु साहब दी हजूरी विच लड़की दे पिता सेहरा उतारण दी रस्म अदा करण जी। श्री वाहिगुरु जी का खालसा, श्री वाहिगुरु जी की फतेह। है भी सच, नानक होसी भी सच। हे ड्राइवर बाबा जी, गाड़ी जरा तेज चला ले। हमने बरातियों की फोटो खींचनी सै, ना कि खाली टेंट और कुर्सियों की। एक तो एड्रेस ना मिल रहा, ऊपर ते सारे गांव वालों ने घरों में ताला लगा रखा सै। अरे, सब के सब शादी में गए होंगे ना। पर बरात में तो सिर्फ 21 जणी बुलाई सै, ते आप सारा गांव बुला के बैठ गया। अरे रुको, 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 रुको। शाहरुख, ये वाला घर खुला है, इनसे पूछो। भैया जी, हाँ, एक मिनट इधर आइए। हाँ? बाहर निकलो शाहरुख। अरे भाई साहब, हाँ, आ रहे हो भाई। इधर आओ एक बार। एक एड्रेस पूछना है आपसे। हाँ, हम लेट हो रहे हैं यार। ओ भैया जी, अपने सरदार साहब ने तो भेजो। के बात कर रहा है भाई? इधर के सरदार जी हम ही हैं। ये जो हमारे पगड़ी वाले सरदार जी थे ना, अरे वो क्या, इधर गांव के जितने भी सरदार जी हैं ना, कोई ना कोई कनाडे, अमरीके निकल गया भाई। बचे हैं तो हमारे चचेरे मसेरे भाई बचे सैं भाई। वो तो ठीक सै भैया जी, सरदार जी, हमें यो एड्रेस तो बता दो। एड्रेस? अरे एड्रेस तावला बता मेरे भाई, हमने ब्याह में जाना है, तावला कर यार। अच्छा, फोटोग्राफर हो भाई? एड्रेस मैं तुम दोनों को बाद में बताऊंगा, पहले म्हारा हीरो के माफिक फोटो ले ले। हाँ, हाँ। इसने शादी के कर ली, इसका दिमाग फिर गया चक्कर में। ओए पगड़ी तै बांध के आया है, उड़े तने सेहरा बांध राख्या था और अंधेरे में यो कुकर बैठ गया था? शादी इस छोटे की होगी है यार, किमे तो गड़बड़ सै करमे। कौन सा करमा भाई जी, मैं तो बावड़े वाला सत्तू सूं। आपको गलतफहमी हुई सै। हद होगी है यार, किस परिवार में आ गया मैं? इस शीशे में मुंह कोन दिखदा। चम्मच भी ठीक सै, सामान भी ठीक सै। जद यू छोटा था, इसके माँ बाप मर गए थे। बस जिब्बे तै इसकी दिमाग की हालत ठीक कोन्या। सुने, कर्मावीर जी अभी तक ठीक ना हुआ। उसने के होया? देख तो सा कैसी हरकत कर रहा सै। वो कदे कदे ना भीड़ देख के हो जाए। ओह। इसने इब्बे बताऊं। ठीक सै। अच्छा निकी, मने तेरे गेल एक बात करनी है कल्ले में। घर जाके कर लेंगे। अरे यार, तो किमे और ही सोची जा है। घर जाके तो भांडा फूट जाएगा। वकील यार, तू कित सै, किमे तो गड़बड़ सै। बीच में कोई बात कोन्या, बीच में या बात सै। ले फिर, अरे अंडे लेके आ। अरे कौन से अंडे? चल, चल, उड़ चल, उड़ चल। सोडा भी। ए वकील साहब, मन्ने आधी रात के हो गया था? मन्ने ये कारियर कर दिया, हाँ? कर देंगे, पर पहले ये एड्रेस तो बता दो। हाँ, तो लिख भाई, बिरजू सिंह जौनपुरिया। हम थारा एड्रेस ना पूछ रहे, हमें बलकार सिंह के घर जाणा सै। ओ, बलकार सिंह। आज उसकी बेटी की शादी है। छोरी की शादी है। हाँ। बेटी की शादी है। ठीक, ठीक, ठीक है। वो तो मन्ने ना पता। चाय, चाय। पी लेंगे। अरे ओ भाई, मैं तेरे ते पूछ ना रहा हूँ, मैं तेरे ते बता रहा हूँ कि मेरे चाय पीने का वक्त हो गया है। चलो भाई दोनों, खिसको। डैडी। साइड हो ले रे। ओए, ओ। अच्छा, थारी रिश्तेदारी के सै उरै? मैं छोरी का भाई हूँ और छोरी का मामा। अच्छा, मन्ने यो बताओ, आपने छोरा पसंद कौन सा करया था? थारे बड्डे ने। फिर आपने शगुन किसते दिया? थारे बड्डे ने। फिर जो इस छोरी गेल उरे फेरे लेण लाग रहा है, वो कौन सा है? आपका बड्डा। अच्छा। अरे, अरे, अरे। तो बता देंदे, क्लियर तो कर जाते। हाँ, अरे जीजा, कित घूम रहे हो यार? फेर आगे आपने संभालन में सारी बरात लिकड़ गई मेरी। वकील साहब। हाँ। मन्ने एक बात बताओ। पूछो। मेरा सच्ची में दिमाग हिल रहा है कि न्यू होण लग रहा है यू सब? बता। हाँ। किमे तो गड़बड़ जरूर सै। अरे यार, कोई बात कोन्या, मेरी गेले चलो तुम, मेरी गेले चलो, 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 गाड़ी में बैठो। घर भी आण आला है, घरी जाके तो दादी पंगा खड़ा कर देगी। के करूं इब? अरे भाई, गाड़ी रोक ने, घबराहट होण लाग रही है। पेशाब आया सै? हाँ, आया सै, टंकी फट जाएगी, जल्दी रोक। निक्की। हाँ जी। अरमान। यार प्लीज, एक जरूरी बात करनी सै। घर जाके बात कर लेंगे हम। यार प्लीज, छोटी सी बात सै। हाँ? चलो। हाँ जी अरमान, बताओ, के बात करनी सै? निक्की, तने बेरा है, प्यार कुर्बानी मांगे है। जुकर हीर ने रांझे खातर, शशि ने पूनो खातर। और के? हीर ने तो सारी जवानी रांझे के नाम कर दी थी। अरमान, कितना सच्चा प्यार होया करता था उस टाइम। अपना भी सच्चा प्यार सै, तने भी कुर्बानी देनी पड़ेगी। वो तो मर गया था ना? अरे तन्नै मरना कोनी। फिर करण कैसे? देख, जी ब्याह तेरा मेरा होया है। यो बात बताण के तै तू मन्नै इब यहाँ लाया? यो तो सारी दुनिया जाणदी सै। ब्याह चाहे आपणा होया हो, पर रहणा तन्नै करमे गेल है। क्या? पर रहणा तो तन्नै करमे गेल पड़ेगा। मतलब झूठ मूठ का, दादी की खुशी खातर। न्यू तो आपणा ही ब्याह होया है, बाकी मैं तन्नै घरां जाके, हैं? निक्की? निक्की? करमे? निक्की, के हो गया तन्नै? ओ तेरी बहन की, यो क्या हो गया? दादी, दादी, डोली आ गई सै बाहर। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद है तेरा, बहुत बहुत धन्यवाद। म्हारे छोरे का घर बस गया। शुक्र है ऊपर वाले का। शुक्र है ऊपर वाले का, शुक्र है। ए, इसनै के हो गया बहू नै? हाय, बहू नै के हो गया? ना दादी, यो इसका जी का घबरावे सै, तेल चढ़ गया गाड़ी का इसनै, इसलिए बेहोश हो ली। आप जल्दी तै पाणी वारो, जल्दी जल्दी करो, थोड़ा पाणी ना सर पे भी डाल दियो इन्नै। अरे मौसी जी, तावली करो, पाणी मारो थोड़े से, मैंने डॉक्टर बुला रखा है। हाँ, ठहर, ठहर। चलो, गाओ सब। ना चढ़ाना पड़ जावे इन्नै। बन दूल्हा तेरा बाहर खड़ा, बार बन्ने की माए, बन्ना बाहर खड़ा। एक मिनट, मन्नै इन लोगां तै बात करनी है। ना, ना, यहाँ नहीं रुकना। मैं ना अंदर चल के बड्डे नै पैग दे दूं। हैं? हाँ, ठीक सै। सुण मेरी बात। हाँ? जे तू मन्नै मोटा सा पैग देण लाग रही है ना, फेर तो सच्ची में किमे गड़बड़ सै। हाँ, तू चल। पाणी वार बन्ने दी माए, बन्ना तेरा बाहर खड़ा है। माता जी, घबराण आली कोई बात कोन्या, सफर करके बेहोश हो रही है। अच्छा। मन्नै दवाई दे दी है, 2 घंटे बाद होश आ जाएगा। चल, ठीक सै। उन्नै कल्ला ना छोड़ियो। ठीक सै, ठीक सै, अकेली क्यों छोड़ेंगे? सारा कुनबा बैठा सै। हाँ। चालूं मैं। ठीक है जी। चाल तू अंदर। ए, तू के देख रह्या सै? बैठ जा, चल बैठ उधर। चाल तू अंदर। कौन? मैं? ना तो मैं। सुणिया ना, लड़की नै अकेला ना छोड़ना। दादी, पाणी का गिलास तो धरया पड़्या है ना पास में। अंदर चल। अरे, मन्नै लाग रहा है, अपणी तो आज खेत में पाणी की बारी है, मैं पाणी ना लगाऊं? वो खुद लगा लेगा। आज ना सै तेरी पाणी की बारी खेतों में लगाने की। जाऊं मैं? चाल अंदर। भाई, भाभी सै तेरी। बेरा सै मन्नै भी, मैं कौन सा से मासी कहूं सूं? चाचा, इब तू ही बता, मैं के करूं? मेरी लाल गाड़ी ले और उड़ जा। वो सड़क पे तो चलती ना है ढंग से, उड़ेगी के? हेलीकॉप्टर ना है। बर्बाद कर दिया तेरी गाड़ी नै मन्नै। यो देख मेरे टाई लटक रही सै, यो देख मेरे पेन लटके सै, जो कहे के बहुत बड़ी डिग्री लेके लेंगे, तू जा। जा रहा सूं, दादी। दादी ने पता नहीं कौन से लफड़े में डाल दिए। मन्ने ना लागे कोई और दूसरा आदमी ऐसे लफड़े में फांस्या हो। ले। पाणी। होश आ गई। पाणी पिलाऊं? पाणी। जो के हो गया? तू कहाँ जा रहा सै? मैं? भीतर जा और सो जा। खड़ा, खड़ा। क्या हो गया? आजा, आजा। मेरी बात सुन। तो सुन भी ना देते। चाचा, यो चीख। यो क्यों है? अंदर कौन घुस गया? मन्ने क्या पता? मन्ने बेरा है। के? बात में जरूर किमे गड़बड़ सै। हाँ हो। यो क्यों होण लाग रहा है? अरे? जे कोई 19-20 होगी ना? अरे यार, न्यू फालतू में घबराना नहीं चाहिए। अरे मन्ने कोट पैंट पहन राख्या है, तीन तीन पैन टांग राखे हैं। अरे तेरे पैन पहले काढूंगा। तू मेरे पैन ना काढ़े, अपनी वॉच तै फोन काढ़ और उस तै फोन कर करणे तै। जद भी हम कुछ सोचण लाग ज्या हैं, बेरा ना कित मर ज्या है, तू फोन कर दो रे, कर फोन। ला। हाँ। अरमान। हेलो। अरे चीखी तो थी, के करया तने? मन्ने के करना था, ज्यों ही उसने होश आया, मन्ने सोचा पाणी पिला दूं, फिर बेहोश हो ली। ओहो, डुप्लीकेट हस्बैंड ने देख के सुहाग रात आले दिन वो होश में कुकर रहोगी? अब मैं के करूं, कहाँ छुपूं? मैं कोई मकड़ी सूं या छिपकली सूं जो दीवार के साथ चिपक जाऊं? ओड़े बेड बुड सै? बेड सै, बेड पे सै, और उसने के हवा में बिस्तर लाग्या सै? तो एक काम कर, फोन उसके सिरहाने धर और बेड के नीचे बड़ जा और सवेरे तक निकलिए ना, जे निकल गया तो देख लिए। ठीक सै। के उल्टे पंगे में डाल दिया दादी ने। यो तो सुण्या था कि शादी के बाद ही नीचे लगना पड़े सै, यो ना पता था कि नीचे लेटना भी पड़ेगा। चाचा। अरे तू एक काम कर, फोन ला। बाहर जाऊं तो जूते पड़ रहे सै, अंदर आऊं तो चीखें पड़ रही है, मैं किधर जाऊं? उठा ले मेरी माई। हेलो। निक्की, मेरी बात सुन। किमे भी बोलण ती पहले मेरी बात ध्यान ती सुन। पर अरमान। देख, हमने यो सब आज अपनी दादी की जान बचाण खातर करया है। तन्ने दादी के स्यामी या दिखाणी है अक तू करमे की घरआली है। पर मैं ये क्या कर सकूं सै? यार प्लीज, अपनी दादी खातर मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, प्लीज मेरी एक या बात मान ले बस। मैं सारी उम्र तेरी सारी बात मानूंगा। अच्छा ठीक सै, अब तेरी मर्जी ही मेरी मर्जी सै। हुर्रे, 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 काम हो गए पूरे। हुर्रे, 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 काम हो गए पूरे। हुर्रे, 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 काम हो गए पूरे। हुर्रे, हुर्रे, हुर्रे। ए, इधर आ, इधर। हाँ माता। करमा कहाँ सै? कंगना खेलना सै। माता, वो तो खेत गया सै काम करण खातर। नालायक ना हो तो, मन्ने मना करा था ना जाणा खेतां में, फेर भी चला गया जे छोरा। माता, क्यों गुस्सा कर रही हो? यो ले आएंगे उसने। चलो, चलो, आप गीत गाओ। गान बजाओ सब। हुर्रे, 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 काम। आज खींच ली फोटो। वाह, गजब सै। काम हो गए। इब और मेरे गेल के होगा? के होया? ना सुहागरात पे भी उसने भेज दी, ना इब जो रस्म मन्ने निभाणी है, वो भी वो निभावैगा के? मैं कब निभाऊंगा? भतीजे, मैं जो वकील बण रह्या हूँ, मन्नै फर्रे कोन्या चला राखे थे। मन्नै इसा जुगाड़ कर राख्या है, तू देखदा जाइए, छेड़िए ना। चाचा, तू। अरे यार, मैं चाचा हूँ तेरा, मजाक भी नहीं कर सकता यार। हैं? बस बातें तो करी है, हैं? देखदा जा बेटे, मन्नै इसा षड्यंत्र रच राख्या है भाई, कंगन तू ए खेलेगा। ए, के हो गया करमे नै? अरे किमे कोनी होया माँ, स्प्रे चढ़ रही है थोड़ी सी, वो ठीक सै। आप रस्म की तैयारी कर ल्यो। कंगना खेलने के दिन आए, अपने बन्ने संग। अरे भाई, चालो खेलो यार। चलो भाई, चलो। वो के खेलो। खेलेगा, उसका तो हाथ ही काम ना कर रहा है। रस्म बाद में कर लेंगे फेर। फेर क्यूकर कर लेंगे रस्म? उसके बस दवाई तो चढ़ रही है, और के होया? चल करमा, चल तू हाथ पकड़। अरे पकड़ ले यार। ना कर रहा ना हाथ, फेर बाद में कर लेंगे। कोई बात ना, छोटा ही भाई है उसका। चलो खेलो, खेलो। हाँ, यो ल्यो, हो गया कंगन। चलो, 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 ल्यो, होगी मौसी रस्म। फूफा लाइव हो राख्या, देख लियो किते कोई खेल ही ना बिगाड़ दे। अरे कोई ना, मैं आपे देख लूंगा। ओए वकील, यू सब क्यों लाग रहा है? अरे यो कंगन है, कंगन खेलण लाग रहे हैं। वकील। हाँ? मान ची ना मान, किमे तो गड़बड़ सै। अरे कोई बात ना जीजा जी, बीच में कोई बात कोन्या, आप जाके पैग लाओ। हाँ, लेके चलो जीजा, चलो, चलो। हाँ, चलो ने। अरे थोड़ी चलो, चलो। चल, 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 चल। चलो, चलो भाई, खेलो। मौसी जी, आपनै बहुत बहुत बधाई। ईब तै खुश हो? बहुत खुश हूँ मैं भाई, तन्नै भी बधाई। शुक्र सै परमात्मा का, सब कुछ बढ़िया सा हो गया। अब मैं जाऊं सूं यात्रा पर, जो मन्नत उतार के आऊंगी और परपोते की मन्नत नवी मांग लाऊंगी। यात्रा पर जाणा तो तेरा बणै है मौसी। ये ठीक है। अरे माता सुण, यो गरम कपड़े भी रख लो, पहाड़ों में ठंड होए सै। मैं इबी आई, ठीक सै? जे इतनी क्यों मचली फिर रही है, कुछ तो गड़बड़ जरूर सै। यो ले दादी, तेरे फोन में भजन कीर्तन घाल दिए हैं, तेरा जी लाग्या रहेगा। और यो ईयरफोन गेली ले जाणा ना भूलिए। Okay, bye. यो ले माँ, खोए के लाडू सैं, जे रास्ते में भूख लागे खा लिए। तली होली चीज खाण तै अच्छा है कि घर की चीज खा ले। मन्नै तो अटैक हो गया सै, अर ये मन्नै देसी घी की मिठाई खिला रहा सै। यो लो दादी जी, आपकी रोटी, रास्ते में भूख लगे तो खा लियो। इधर आ छोरी, बात सुण, सारा खानदान क्यों भाग्या जा रहा फिर? के बात सै? जरूर कोई चक्कर सै। लग तो मन्नै भी रह्या सै, मन्नै के पता, मैं खुद नई नई आई सूं। पता कर, पता। हाँ जी, ठीक सै। बता दियो मुझे। कुछ ना कुछ जरूर सै। ये लो दादी थारी दवाई, वा काम आएगी। मेरा छोरा कितनी फिक्र करता सै, म्हारी उम्र भी लग जाए तन्नै, जीता रह, खुश रह। मौसी, चलो, चलो, तैयारी भी करणी है मौसी, चलो, रेल राल आ जाएगी, तावली करो। मन्नै तो समझ ना आवे भाई, सारा खानदान मन्नै क्यों तैयार कर रहा सै? मैं जात्रा पे जा रू सूं या जंग में? ल्यो, बुढ़िया नै यात्रा पे भेजणा किसे जंग तै कम होया करै मौसी? लो, यात्रा पे माता नै बम फोड़ने सैं। फेर भी छोरे, मन्नै तो इसी पे शक हो रहा सै। तन्नै फिक्र की जरूरत कोना, चाचा तन्नै यात्रा पे ले जा रहे सैं, बेचण कोनी। मौसी, कमाल कर रहे हो आप भी। ये कोट मैंने पहर राख्या है, तीन तीन पैंट टंग रहे हैं, पग बांध राखी है, लाल गाड़ी बाहर खड़ी है मेरी, इसी बात कर रहे हो आप। इतने ज्यादा शरीफ आदमी की के मिसाल होवे? हाँ। चल दादी, यो चाय का कप रख दे। हाँ। चलो, चलो, काम धंधे में लाग जाओ सारे। मैं खेत से जाके आ रहा हूँ। मैं हलवाई का हिसाब करके आऊँ। ठीक सै। हाय, मन्नै भी सब्जी लेकर आणी थी। मैं भी चली बेटा। धीरे चला ले गाड़ी। ओ, मौसी, आप गाड़ी में भी तो चढ़ाणे हो। ना, मुझे कौन सी गाड़ी चढ़ाणा सै? ना, ना, मेरा मतलब है हमने रेल भी तो पकड़नी है, वार हो जाएगी। कहीं ना भाजी जा रही, 10 मिनट इंतजार कर लेगी। हाँ मौसी, आप खातर ट्रेन रुक जाएगी ना। मन्नै के बेरा था ट्रेन मेरे मौसा की है। बोलो ना ज्यादा तू। जल्दी क्यों है तुझे? कैसे तैसे घर वाले मन्नै जल्दी जल्दी यात्रा पे भेज रहे सैं। दाल में काला जरूर सै कुछ, इस तरह तै कोनी भेजते। उस दिन बहू आई थी तो वो भी बेहोश आई, और जब मैं पाणी बार रही सी, बहू मेरा हाथ खींची जा रही थी। शादी की रात करमा कमरे में जाने को राजी ना था। कंगना खेलते टाइम बीमार पड़ गया। वकीला, गाड़ी रोक। क्यां तै? मन्ने यात्रा पे कोनी जाणा, गाड़ी घुमा ले तू। मौसी, यात्रा तै उल्टे जाणा पाप होया करै है। पाप मन्ने लगेगा, तन्ने कोई ना फिक्र करने की लोड़। गाड़ी घुमा ले, ना तो मैं छलांग लगा दूंगी। अरे डट जाओ, अरे घुमाण लाग रहा हूँ, डट जाओ, अरे घुमाण लाग रहा हूँ मौसी। मोड़ गाड़ी, घर को लेके चल। पहले के आदमी जब 60 साल के होया करते, जंग में छोड़ के आया करते उन्हें। ओए टाइम ठीक था। तेरे दो कान के नीचे, जंगल में छोड़ के लाग रहा हूँ, तो उल्टे आण लाग रहे हैं। कोई फोन फान कोनी करना, फोन फड़ा मन्ने। चल। हाय, मैं तो मर गई। यो के देख रही सूं मैं? खड़ा करियो ना। लागे सै दादी कोई ना कोई पंगा करेगी, संभाल लेना। देखता हूँ। आडर, आडर, आडर। पहले मन्ने यो बताओ, घर पे चाल क्या रहा सै? हीटर चाल रहा दादी। चुप कर जा तू। बता। हीटर तो मन्ने बंद कर दिया था। इब तेरी बारी। फेर माता, ये बता दे, घर में के चाल रहा है? नई नवेली को घर में छोड़ के बाकी सारे किधर को गए थे? माता, मैं तो पड़ोस तै सब्जी लेण गई थी। मैं तो हलवाई का हिसाब करण गया था। मैं खेत गया था। हाँ, तू खेतां में ही रहा कर, भले ही एक दिन बाढ़ खेत को खा जाए। Your honour, असल में जो कुछ होया करै, वो हमनै दिख्या कोन्या करता, और जो दिख्या करै, वो होया नहीं करता। बुझारतें ना बुझाई जा, मन्ने सारी बात साफ साफ बताई जाए। बात एकदम साफ है your honour, कि अगर हीर रांझे नै चोरी तै चूरी खाणी पड़ जा तै, तो वे आंगण में बैठ के कोनी खाया करते, फेर भीतर में लुक लुक के खाया करै हैं। बात ध्यान देण आली है your honour. बिल्कुल, कर देना चाहिए। यो पेन दे दे चाचा। इसे कारण इस केस नै डिसमिस करके मुजरिम जो हैं, बरी कर देने चाहिए your honour. कर देना चाहिए सर, जे जज घर का होवे सर। हाँ, हाँ, माँ जी, माफ कर द्यो। अपराधियां नै बुलाओ। छोटी बहू हाजिर सै। बैठ जा बेटा। बैठ जा। हाँ जी। छोरी, तू बैठ जा। बात तो कोई खास कोनी, पर राई का पहाड़ बना दिया। परसों तुम दोनों देवर भाभी आंगन में बैठ के एक दूसरे नै चूरी खिलावे जा रहे थे। लोग देख भी सकते थे, घनघोर बातें भी बना सकते थे। इस वजह तै मन्ने गुस्सा आ गया। फेर भी वकील की सारी दलीलां, दो मौजूदा गवाह और तेरे खसम के बयानों के बाबत मैं तन्ने दोनों नै बरी किए जा रहा सूं। भाई ताली रे, ताली। हाँ, यो सही किया। हेलो। निक्की बेटा। हाँ जी मम्मी। तेरा बापू तन्ने घणा याद करै है। तुम दोनों जी यहाँ आके मिल जाओ। मैं तन्ने दादी जी से पूछ कर बताऊं सूं। ठीक सै बेटा, बात करके मन्ने बताइयो। क्या बात करनी सै? जी दादी, मम्मी कह रही सै एक बार घर आके मिल के जाओ। हाँ, जाओ, मिल आओ तुम दोनों, जाकर मिल आओ। तू इत के कर रह्या सै? दादी, डांस कर रहा सूं। ला, थोड़ा मैं भी कर लूं। ले, बन जा तू भी माइकल जैक्सन। दादी, दिखे कोनी, मैं गाड़ी साफ कर रहा सूं। हाँ, हाँ, तू यहाँ गाड़ी साफ करता रह, पर उधर देख, उनका मन साफ कोनी लगदा मुझे। किसका मन साफ कोना लागे? देवर भाभी के कानी एक बार देख ले सै। ए, दादी, उसी का सामान सै, खेलने दे। हैं? अरे कोई ना दादी, देवर भाभी सै। है, इतना सा मजाक तो चाले सै। मजाक कोनी है, मन्ने तो कोई और बात लगे सै। तेरा फूफा भी कह रहा था बीच में कोई बात और सै। डर तो ये है कि कुछ और ही ना हो जाए अभी। तू अंदर चल। ओ दादी, मन्ने गाड़ी तो साफ करने दे। इधर ला, मन्ने साफ करने दे। तू चल अंदर, तैयार हो। रजिस्ट्री तो उसी के नाम से सै, मन्ने तो धक्के से कब्जा दिला रही सै दादी। बस कर, गाड़ी खत्म हो गई। ठीक सै, तू अंदर चल। अंदर जावेगा जब मैं आऊं। भाग। ठीक सै, ध्यान से जाइए। ठीक सै मम्मी जी। चलो सो। हाँ? कड़े जा रही है दादी? तेरे संग। दादी, तने बुलाया उन्होंने? इसे कौन सा बुलाया सै? ओ दादी, गाड़ी कमजोर सै, चार लोग ना बैठ सके। इसे छोड़ दो फिर। अरे दादी, इसने छोड़ के आपने लेण आ जूं। तो मन्ने छोड़ के इन्हें ले आना। मेरी तो दादी भी मर चुकी सै, किसके साथ बैठकर बात करोगी? मैं उसका अफसोस कर आऊंगी। दादी, पहली बार जाणा सै, पहली बार में अफसोस करेगी? ना तो 15 दिन रुक के कर लूं सूं। ओ दादी, मैं ससुराल जा रहा सूं, नानी के यहाँ ना जा रहा जो 15 दिन रुकूंगा। ना माता, आप वहाँ जाके के करोगी? मैं भी घर बार देख आऊंगी। अरे दादी, तने घर देख के पेंट करना है के? मैं रंग भाग देख के आ जाऊं। अरे माँ, जे उड़े जाके तू बीमार होगी, कौन देखेगा बता? उरे तो मैं देख लूंगा। वहाँ देख लेंगे। भाभी, जिस हिसाब से तंग कर रही सै, तन्ने लगता देखना ही पड़ेगा। जा, तू ही चली जा, मैं ना जाऊंगा। ना जा, मैं इनके संग चली जाऊं। हम भी ना जाएंगे। ना जाओ, मैं अकेली चली जाऊं। फिर सेहरे बांध के भी तू ही चली जाती दादी। अरे माता, थम जा। अरे माँ। दादी, रब रब करने का टाइम सै, तू हमारे साथ ससुराल जावेगी। मैं जाऊं चाहे ना जाऊं, दादी तो जावेगी। वीर जी, के करां हम? इब तो बस हिम्मत ही करनी पड़ेगी। हम वो चच्चा को ले जाएंगे साथ में, जो कहवे है, "लाल गाड़ी मेरे नीचे है।" काला कोट मैंने पहना सै। तीन पेन मेरे टंग रहे हैं। पेन चाहे नहीं चलता कोई उसका, पर म्हारा काम चला देगा। अरे बेबे को संभाल लेगा वो। चल चल, जल्दी चल। करमे, ना तै तो कहो था कि चार बंदा का भार कोन ठा पावे। देख्या, भाजै नै तेज। ओ काली जबान वाले, करवा दी बंद। ओ अब के हो लिया इन्ने? नमूनिया। ले दादी, हो गई बंद। मन्ने कहा था ना कि चार बंदों का वजन ना उठा पाएगी। तू उतर नीचे। मैं? चल, मैं बस तै आ जाऊंगा। चल। ले दादी, गाड़ी स्टार्ट ना हो रही, तू भी उतर जा। मैं के करूं उतरूं? छोरी ने उतार दे। पर दादी, मैं तो मायके जाण चाहूं, तन्ने तो रास्ता का भी पता ना। दादी, मने लग रहा है तू अपने आप से बोल के देख कि मैं ही उतर जाऊंगी, के पता गाड़ी चल पड़े। ए, उतर के ही रही, ना ले जाएंगे मुझे। दफा हो जा। चल भाई, ले, चल। होगी स्टार्ट। ले दादी, फिर बंद हो गई। तुझ में कोई वायरस है माता, के खा के आई सै? कोई मन्नत तो ना रह गई? मैं जरूर जाऊंगी, चाहे गाड़ी के संग लटक के जाऊं। अरे दादी, तै बस ते चढ़ के आ जाइए, गेल्यां बुढ़िया का किराया माफ सै। इस उम्र में तू मन्ने बस पे चढ़ाऊं सूं? दादी, तने इस उम्र में बस में चढ़ा रहा हूँ, कोई शादी थोड़ा ना करवा रहा हूँ। तीन पेन वाले चाचा ने बुला लो ना। हाँ साची दादी, वो तीन पेन वाला चाचा आन लाग रहा है, उसके गेल्यां बैठ के आ जाइए। ठीक सै, बैठ जाऊं सूं उसके संग, पर तू गाड़ी आगे रखी। गाड़ी आगे रखने को कहा था, आगे तो कुछ ना दिखाई दे रहा। ए खबर किधर गए? जे लो, तेरी गाड़ी से तो साइकिल वाला आगे निकल गया। तू चींटी की जैसे चलता रहे, कोई बड़ा गियर डाल, हमें छोरी वाले ने घर पहुंचना सै। मौसी, गोली किसके और गहने किसके, हैं? यो ल्यो, ला दिया तूफानी गेर। बस आप नी, आंख बंद करके सो जाओ। मैं क्यों करे सै आंखें बंद? तू पकड़ रफ्तार। मौसी जी, वो कह्या करे ना, ना चलाओ गाड़ी रफ्तार में, घर आले बैठे हैं थारी बाट में। तेरी कौन सी सै जो नजर उतार रही तेरी? कब का तेरे तलाक की बात चल रही सै। मौसी, आप नी आंखां का कुआड़ सा भेड़ के सो जाओ जमा आराम तै। म्हारी आंखें बंद करवाने के पीछे ना पड़, तू आगे देख। मौसी जी, आपने मेरी ड्राइवरी पे शक हो रहा है? अरे ल्यो मौसी जी, कोट मैंने पहर रख्या है, टोर मेरी तगड़ी है, पढ़्या लिखा मैं माणस सूं, तीन तीन पेन टंग रहे। तीन पेन का नाम लिया तो। लाल गाड़ी मेरे नीचे है या तो मैं टंगूंगा। चलो, बड्डे का तो हो गया। हाँ जी, वैसे गांव वाले पूछते तो होंगे ना, छोटा का कद करना है? मेरा मतलब थारी माँ आले छोटा का। मेरा तो चाहे आज ही कर दो जी। हाँ, बस कोशिश चाल रही है सै। डैडी जी, कहण का मतलब यो है कि 8-10 रिश्ते रोज आवें, इब देखणा यो सै कि यो हाँ किसने करेगा। तितली उड़ी, बस पे चढ़ी। आज दादाजी घणे खुश लाग गए निक्की ने देख के। दोनों में प्यार ही इतना है। पकड़ लिया मैंने। बाबू सुन सके है, पर बोल ना सकता। कल्ली निक्की ही है जो बिना बोले उनते समझ लिए। ये बात है छोटे से बापू के। बापू जी ने तो इतना बड़ा छोरा पैदा कर दिया, जो देखण लाग गया तो खत्म होने का ना ही ना। के कह्या बेटा? कुछ ना जी, बापू की हिम्मत की तारीफ कर रहा सूं। यो लो, खाणा खा लियो। अरे ल्या छोटे, सब्जी ल्या। ला जल्दी, छोरा नै घाल। ना, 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 ले लो ना, ना, थोड़ी। कौन सा मुंह में छाले हो रखे सैं? आपको तो लेनी पड़ेगी, थोड़ी ले लो। मौसी, एक सलाह दूं आपतै? तेरी सलाह तो कदे सही आई ना, फिर भी तू बता, सुन तो लूं। देखो, सांझ का टेम हो गया है, घरां चालें फुट्टी। इतनी वारी शाम आले घर जाणा अच्छी बात कोनी होया करती। तन्ने थप्पड़ ना मार दूं मैं, जाणा ही सै, बस पे चढ़ा दे। लागै मौसी एक बार लेके जाणी ए पड़ेगी, पर वह भी तो उल्टे आ रहे होंगे नी। ठीक सै मौसी, चालना जड़ै आप चाहो। के मम्मी? निक्की। हाँ जी। तू बात कर ले चलण की, कदे दादी ना आ जे। मैं तो कहूँ आज की रात रुक जा, अगर दादी ने आणा होता तो अब तक आ जाती। मन्ने लगे सै वापस मुड़ गई। तन्ने वापसी आली लाग रही सै दादी? देख्या ना सै, कैसे जीप से चिपक रही थी, जैसे गन्ने वाली ट्राली पे बच्चे चिपकते हैं। अरे कर ले बात। अरे के खुसर फुसर ला राखी है, म्हारती बता द्यो। जा। मम्मी, अब हम चलां सैं, इन्ने जरूरी काम पड़ लिया सै। हाय हाय, नहीं बेटा, इबे तो तू आई सै, इतनी भी के जल्दी सै जाण की? ले, म्हारी तो बाट देखते देखते आंख थक गई। और तो बहन, तेरे खातर घणा बड़ा सरप्राइज टेक राख्या है। के भाई? ओ निक्की बेटा, तू हमेशा ही भूल जाया करे, मन्ने याद करवाणा पड़े। काल तेरा जन्मदिन मनावांगे। जन्मदिन भी कौन सा रूठा हुआ है सै, वहीं मना लेंगे। डैडी जी, बात न्यू सै कि हमने घणा जरूरी काम पड़ रहा है। बेटा, शादी इतनी जल्दी में होगी कि घणे सारे रिश्तेदारां ती बुलाया है कोनी। काल ए ब्याह की सारी रस्म पूरी कर द्यांगे आपां और गेल्यां अपणे सारे रिश्तेदारां नै मिल ल्यांगे। एक लड्डुओं का डिब्बा भर के आज ही जूठा करा लो जी, काल नै रिश्तेदार ते हाथ लगवा देना। हाँ। डैडी जी, दादी घरां कल्ली होवेगी, उसका जी कोन लागे म्हारे बिना। आगी दादी, पड़ गया पंगा। चाचा, तने कितनी बार समझाया था कि दादी को मत लेके आ, फिर भी क्यों लेके आया? तने के बेरा, मन्ने मौसी रोकण खातर कितने पापड़ बेल राखे हैं। तू तो पहले से रांडा है, कौन सी पूंछ तुड़वा ली तने? अरे तो चुप कर जा, बंदर बरगे मुंह आला। मौसी राम तै सोण लाग रही है, बातें खत्म। हैं? अरे चाचा, ईब तै तो डर रही सै या, काल की पार्टी का के करां? अरे फालतू में डर रहे हो थम लोग यार। आज तई मौसी ने बेरा पाट्या है? भाई निक्की अरमान के घर आली है या तेरे घर आली है? मौसी ने न्यू लाग गया कि करमे गेला ब्याह हो राख्या है, और लागे भी क्यों नहीं, घरां भी हम निक्की ने करमे की घर आली बना कर ल्या रहे हैं, और या बात छोरी के घर आले ने भी नहीं बेरा। बाकी थम लोग जमा भी ना डरो, काल आली पार्टी की मन्ने जमा सारी तैयारी कर राखी है। थम बस न्यू देखियो कि ड्रामे का पर्दा उठ्या कद करा है और गिरा कद करा है। मच्छर छोटा छोटा लगाते हैं और फिर सो जाते हैं। तने मैं सड़ाऊं नए तख्त पे, पैग ला, अर याड़े तै लिकड़ ले जमा। बात सुन ले मेरी, काल आली पार्टी में जमा भी कित्ते भी नजर नहीं आ जाइयो मन्ने जमा भी। बस पैग ला और याड़े तै लिकड़ ले जमा। क्यों? क्यों का मतलब आधी लड़ाई होया करे। याड़े मेरे तीन पैंट टंग रहे हैं। चुप रह, ना तो पूरी लड़ाई करवा दूं। तीन पैंट लटक रहे हैं। अरे जो चीन की लड़ाई में जीत के लाया था के? अब बाणे की दुकान से जितने मर्जी ले ले। फोड़ूं तेरी नासां ने, फोड़ूं तेरी नासां ने। पैग ला, अर याड़े तै लिकड़ ले जमा। हाँ। बड्डा आया भीष्म पितामह, बावला सा। मूसा भागे मौत तै, मौत सामने खड़ी। के होया? मौत के, धर्मराज के साक्षात दर्शन करवा देता हूँ। हाँ? के होया? वो देख। हाँ? कैसे खड़ा जैसे गांव वालों ने गांव का मुखिया बना दिया हो। ओ तेरी। बड्डे बापूजी ने हमारी सारी बातें सुन ली। इब क्या, कल क्या, आज ही बवाल होगा। बात सुन रे, इस घर के भीतर कोई पीछे तै भाजण का दरवाजा है के? जिस हिसाब से इसने समझाया, उस हिसाब से सुरंग ही जाती होगी। अरे ना रे। अरे भूल गए? हाँ? अरे दादा खाली सुन सके, बोल कोनी सकता। तू पैग ला अर याड़े तै लिकड़ ले। हाँ। कोठे तै छलांग लगा दूं? अरे तू कड़ी तै भी कूद, पतली गली तै लिकड़ ले। तौला कर। अरे निकल जा तू। अरे चाचा, ईब के करांगे? बस तू देखदा जा भतीजे, निक्की के दादा नै अर काल आली पार्टी नै मैं क्यूकर संभालूंगा। हाँ। Welcome, welcome. हाँ। आप देखण में नी, माँ का दूध पीण आले बालक लागो हो। अच्छा जी। आज बिल्ली बन जाओ। बन जाएंगे। जी तो ना लागे सै। ध्यान राखियो, कोई मेहमान भूखा ना जावे। ये जो खड़ा सै, ये भी ना लागे सै। कोई ना, हम सब देख लेंगे। हाँ। हाँ जी, हाँ। मेरे को बुलाया भाई। हाँ। यो पहर ल्यो। ये काहे के लिए है भाई? सच्ची बात तो या है कि जो सब तै सुथरे माणस है नी, वो पहरा करै यो। हाँ, पहर ल्यो। अच्छा। हाँ। लाग गे चार चांद। तू इब खड़ा सै, मैं तन्नै कहाँ कहाँ नी देखभाल आई। एक थप्पड़ पड़ेगा तेरे को। तू इत मेले में घूमता फिर रह्या सै, उधर कोई और मेला लूट के ले जावेगा। जा। हाँ, तू कौन सै बे? मैं बग्गा। के बग्गा? I am Bagga Bajwa. Bagga तो किसे कोणे से ना लागे सै, बोल रहे सै बग्गा। अरे बीबी, कौन से चक्कर में पड़ी सै? अब मेले तो लूटने के लिए होवै सैं। जा, तू भी जाके लूट मेला। हाँ, हाँ। चाचा, बोलो, कोई बात है? कोई हल निकला? मैं कह रहा हूँ, जो मैं सारे मास्क मन्नै बांट दिए हैं, मन्नै अपनी आंखां देखा है, मौसी सीबीआई की ढाल करमे नै टोहण लाग रही है। हाँ। चाचा, इब ताईं तो ठीक सै। हाँ। आगे काम ना बिगड़ जे। हमने जो प्लानिंग बना रखी है, ताम बस उसे पे अड़े रहियो। थोड़े कने कने हो जाओ। जिब उठो तो उस प्लानिंग पे नजर रखियो, के रखे हो जाएगा। चला। हाँ, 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 उरा रे उरा। ए, यार, न्यू, न्यू। चा पाणी पी लिया सारां नै? हाँ जी, हो गया सै। हाँ। डैडी, के होया? टेंशन में लाग रहे हो? ना बेटा, मन्नै तो कोई दिक्कत कोनी, पर तेरी दादी घणी टेंशन में लागै है। अरे आप दिक्कत ना ल्यो, दादी तो घरां भी यो ही करदी रहवै है। बेटा जी, एक बार जाके देख ले, कोई ना कोई दिक्कत तो होगी। अरे ना ना। डैडी जी, टेंशन मत लो, दादी जी तो घर पे भी ऐसे ही करती रहै सैं। मन्नै पहले ही बेरा था किमे ना किमे बात सै। अरे डैडी जी, बात आपनै मैं बताऊं, म्हारे दादा नै दादी ती प्यार की निशानी के तौर पर शादी तै हार दिया था, वो गुम हो गया कित। चाहे वो चांदी का था, पर लगाव बहुत था। दादी ने करमा भैया ने भेजा ढूंढण के लिए। हाँ जी। के पता रास्ते में गिर गया हो। आप खाना खा लो डैडी जी। ओए रुक तो सही, मन्नै देखण तो दो, रुक तो सही। क्यों जला रखी है तन्नै? चल, चल। ना, ये भी तो ना नजर आ रहा उसके जैसा। नहीं, ये भी ना। कहाँ ढूंढूं उसे? मिल्या? नहीं भाई जी, मैं भी ढूंढने लाग रही। कहो तो पुलिस नै बुला ल्यां? ना, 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 पुलिस नै ना बुलाना, कहीं ना प्रोग्राम ना बिगड़ जाए सै। कोई ना, मैं खुद ही ढूंढ लूंगी। तू हाँ, हाँ। माँ जी की मदद कर। ठीक है भैया जी। यो मदद कर देगा आपकी। कोई ना, ढूंढेंगे माता जी। मैं खुद ही अपने आप ढूंढ लूं। लाओ जीजा जी, मन्नै दे दो बैग। अरे ना छोरे, तेरी बहन लड़ेगी मेरे से। जा तू खेड भाई। एक नंबर का बावली वो जीजा है म्हारा। अरे रील बनाने लगी क्या है? अरे तू इत खड़ा सै, सब जाणू। अरे कौन है तू? मैंने तन्नै कित कित ना देख्या, थक गई। अरे बीबी। ढूंढ के। अरे बता तो सही। मारे जा रही है मेरे। परमात्मा जाने कित जाके मर गया। हाँ, तू भी कोई और निकले सै? ना, तेरे तो पिटने वाला मोर हूँ। के बात होली माता? अरे तू बता, तू कौन? मैं इसकी घरवाली सूं। हैं? पक्का पता सै? हाँ, पक्का पता सै। इसको पकड़ तू, चल। ये जमाना आ गया, लोग भी अंधे हो लिए, लंगूर के हाथ में अंगूर दे दियो। मौसी, किसके गेले लड़न लाग रही है? मैं अपने करते टोहण लाग रहा हूँ। उरा आओ, आजो, आजो। बिना बात में लोगां गेले सींग बढ़ा रही है मौसी। शांत रह के याड़े बैठ जो बस। के करूं मैं? मैं तो ढूंढ ढूंढ के दम ले लियो। मेरा आपको दिमाग खराब हो रहा है, बेरा नी कित चाल गया। सुण, कुछ ते कर ले। मैं क्या करूं? ओ देखो श्यामी, सारे रिश्तेदार टेंशन में आ रहे हैं। जब उनका जमाई नहीं पहुंचा, तो श्यामी आल्यां की भूंडी बेइज्जती हो जाएगी और बात तलाक ताईं पहुंच सके ना है। ना, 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 बात तलाक तक ना पहुंचण दे। कुछ ते कर। हाँ। मैं क्या करूं? मैं कुछ नहीं कर सकता। पैंट कोट तन्ने पहन रखा सै, लाल पगड़ी तन्ने बांध रखी सै, पढ़ा लिखा तू लागे सै, तीन पेन लटक रखे सै, लाल गाड़ी तन्ने नीचे रखी सै, तू तो सब कुछ कर सके सै। हाँ, हाँ, कर दूंगा। लेकिन एक बात है, मेरी मानो नी, तै हम करमे की जगह अरमान तै केक कटवा देंगे अर गेल्या छोरी आले की इज्जत बच जाएगी, रिश्तेदार अपने घरां भाज जाएंगे, किसी ने जमा नी बेरा लागे। बात मेरी ध्यान तै सुनो, याड़े बैठ जो, देखते जाओ, बोलियो नी जमा भी। इस उम्र में मैं केक को छेड़ूंगी? मेरा मतलब मौसी, किसे तै कोई बात नी पूछनी, समझ गई? याड़े बैठ जो, जो मैं आराम तै आपको संभाल लूंगा, समझ गई? अरे भाई, बाट किस बात की है? चलो काटो केक। एक मिनट वकील साहब। हाँ जी, बोलो। माँ जी ने तो बुला लियो। मौसी, असल बात या है कि मौसी की तबीयत जमा भी ठीक कोनी। वा न्यू कहण लाग रही है कि आप सब अपना प्रोग्राम करो, मैं याड़े ठीक सूं। ओहो वकील साहब, बुला लियो, उरे आके खड़ी हो जाएंगी। बुला तो ल्यां, लेकिन जी मौसी ने जो बात कर दी नी, हम उस पर फूल चढ़ा दिया कर रहे हैं बस। आप बस शुरुआत करो। चलो जी, जिसी आपकी मर्जी। चल निक्की। हाँ। वाह। बहुत बढ़िया। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. मुबारक हो सरदार जी, सारे परिवार ने मुबारक हो। Happy birthday. Happy birthday to you. पकड़ा दिए लंगूर के हाथ में अंगूर। अरे करम्या, एक बार तू आजा, तन्ने यहीं खड़ा कर दूंगी। एक बार तू मेरे कन्नी आजा, फिर देखियो क्या हाल करूं मैं इसका। अपने हाथां ना केक खिलाऊं तन्ने। ओ वकील, कित मर गया तू जाके? अब तो देख्या भी ना जावे। मुंह फेर लेती सूं मैं, जो भी हो मेरे पीठ पीछे पर ही हो। कित जाके मर गया था तू सारा दिन? मेरी तो सांस अटकी रही। दादी, मैं भाग गया था। कित ज्या भाग गया था? ओ, मने पथरी का दर्द हो लिया, मैं जल्दी से डॉक्टर के पास भाज लिया। हाय, हाय, मैं मर जाऊं बेटा, पर तेरी काल बीवी का जन्मदिन था, तुझे तो पास में रहना चाहिए था। दादी, मुझे एक पंडित ने बताया था कि बीवी के पहले जन्मदिन पे उसके सामने नहीं आना। फिर अपनी दादी को तो बता देता। पंडित ने यो भी कहा था कि दादी को भी मत बताना। इतना घटिया पंडित तन्ने कहाँ से मिल गया, जो बोले मन्ने भी ना बताना सै? पहले मेरे कन्नी बता। उसने यो भी कहा था कि ये भी नहीं बताना कि किसने बताया। अब जाने तू के बोल रहा सै, मन्ने तो कुछ समझ ना आ रहा। चल, चाय पी ले, फिर चलण की तैयारी करिए। बिल्कुल, बिल्कुल। जी, जी। अरे बेटा, थारे तै मिलके सारे रिश्तेदार घणे खुश हो गए। हाँ, बेटियों की तरफ तै ठंडी हवा आए तो माता पिता की उम्र न्यू ही बढ़ जाया करे। भाई, आजकल बाली उम्र में होवे के है? इंसान ने कोट पैंट पहरे होना चाहिए, टोर लिकड़ी होनी चाहिए, तीन पेन होने चाहिए मेरी ढाल, गाड़ी तले होनी चाहिए, बल्ले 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 बल्ले। भाई जी, तन्ने मौसा जी अंदर बुला रहे, कुछ काम सै। ठीक सै, आऊं। आ गया जी, आ गया। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। हाँ, हाँ जी, और बताओ, आप किसे हो? इतना बड़ा धोखा। इब सिर झुका के क्यां तै खड़े हो? बताओ, पहले कौन सा ने गोली मारूं? बड़ा ने कि छोटा ने? मन्ने तो अपनी तरफ से एक संस्कारी छोरे के गेल्या अपनी छोरी की शादी करी थी, पर मन्ने बेरा कोन था थमने संस्कारां का स भी कोनी बेरा। बेवकूफ, भाभी का रिश्ता माँ बेबे आला होया करे, समझा? पर तम लोगां ने उस रिश्ता ती तार तार करके छोड़ दिया। निक्की मेरी बहन सै मौसा जी। यो जो कुछ भी किया, हमने दद्दी की खुशी और जिंदगी बचाण के लिए किया है, पर हमने ऐसी कोई नीच हरकत ना की जो हमें आप सबके सामने शर्मिंदा होना पड़े। जे आपने इब भी लागे है ना कि हम गुनहगार सां, तो हमने मौत की सजा भी मंजूर सै। पर म्हारी एक बिनती है जी, म्हारे ते कौन सी गलती की सजा दी जावे है, बस यो म्हारी दादी ते ना बताइयो। क्योंकि हमारी दादी हमारे लिए भगवान सै। अरमान, निक्की बेटा, इधर आओ। कित जान बड़े सब तुम? कोई मन्ने कन्नी भी सुन ले बात। हाँ, के हो लिया माता? बताओ। मुबारक दो मन्ने। बधाइयाँ? कौन सी बात की माँ जी? मन्ने अपने अरमान का रिश्ता पक्का कर दिया है बहन, तुझे भी मुबारक हो। घर घर वाले जैसे ही जाएंगे, पिछली बार के जैसे, करमे की बारात पर। परसों अरमान की बारात सै। अरे माँ, म्हारे ते एक बार पूछ तो लेती। पूछ्या तो कभी मैंने तेरे बाप को भी ना था, अब तेरे कन्नी क्यों पूछूं? अपने जीते जी मैंने करमे की बारात तो देख ली, अब मैं अपने अरमान छोरे की बारात देखूं सूं। देख भाई, जैसे जैसे मैं कहूँ वैसे वैसे करो। दर्जी ने बुला ले और लड़के के कपड़े का नाप दिलाए। लंबाई 42, चौड़ाई 24, छाती सै 36। राख दे छोरी इधर, लड्डू ले आई, अच्छा किया सै, खुश रहो। लिख लेता हूँ, दिमाग से ना निकल जावे। अरमान का नाप हो जाए तो मेरा भी ले लियो, मन्ने भी तो बरात पे जाणा सै। दादी, दादी तू ब्याह में? हाँ जाऊंगी, हाँ जाऊं सै, ना जाऊं सै? करमे के टाइम पे तो मैं ठीक ना थी, ना जा सकी। अब तो मैं बिल्कुल फिट फाट हूँ। म्हारे पोते की बारात सै, मैं नाचूं छम छम। म्हारे पोते की बारात सै, मैं नाचूं छम छम। वे करमेया। हाँ दादी। इबे आ जा। टेंट वाल्यां ने कह दे के दद्दी ने गोड्डे गोड्डे चा सै। जा उन्हें कह दे टेंट होके सुथरा सा। ठीक सै। म्हारे पोते की बारात सै, मैं नाचूं छम छम। म्हारे पोते की बारात सै, मैं नाचूं छम छम। हाँ जी, स्माइल करो। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ। ओ शाहरुख, उरा। ना। बात सुन, है तेरी शादी, अर तेरे चेहरा पे कोई रौनक ए कोनी। वकील साहब। हाँ। पेन द्यो। पेन? मैं नैपकिन पे लिख के दूंगा। के? यार, यार, किमे तो गड़बड़ जरूर। अरे यार। यो लो। अरे यार जीजा, आप शराब घणी पी गए। जिब्बे आपने छोरा धुंधला दिखण लाग रहा है। दो चार पैग और लाओ, जिब साफ दिखेगा। हाँ, लाओ, लाओ। बेचारी। यो शॉट देखो। चाचा, मन्ने इस बेचारी का उदास चेहरा अच्छा ना लागे। नया नया ब्याह होया है, ये और अरमान मेरी खातर अलग अलग रह रहे सै। ये तो बहुत अच्छी है बेचारी, जो कुछ बोल भी ना पाई। मैं तो कहता हूँ कि हम दादी को सब कुछ बता ही देते हैं। ना बेटा, माता ने कुछ ना बताना। इब अगर उन्हें पता चल गया तो माता वहीं धरती छोड़ देगी। बस चुप ही रहो। करे तो फिर के करें? मन्ने तो खुद किमे समझ में कोनी आता। तै दिक्कत ना लेवै बेटा, ऊपर आला पे छोड़ दे। सुरमा पावनी भाभी। मैं? बेटा, जब इतना कुछ कर ही लिया, तो दादी खातिर ये भी कर ले। जा मेरे बेटे, जा, चल। मान जी ना मान, किमे तो गड़बड़ सै। कैमरे कानी देखो। रुक जा नी बड्डी भाभी। ब्याह मेरे अरमान छोरे का ना सै, करमे छोरे का सै। मेरा ब्याह सै, मन्ने खबर ही कोनी। मन्ने एक कन्नी बात बता, कौन सी औरत अपने ही आदमी के आंखों में सुरमा डाले, सेहरा बांधे, उसे घोड़ी पे चढ़ाए और कहे, "जा मेरे खातिर सौतन ले आ"? दादी, तन्ने कैसे पता लग गया सब कुछ? मैंने सब सुन लिया, जब तू और तेरा भाई निक्की के बाप के पैरीं पड़ गए थे। सुन लिया था उस टाइम मैंने। हमने किस गलती की सजा दी जान लाग रही है? बस म्हारी दादी तै ना बताइयो। क्योंकि हमारी दादी हमारे लिए भगवान है। नहीं माता जी, जब पहले ही तन्ने सब पता चल ही गया था, फिर इतना ड्रामा करण की क्या जरूरत थी? जरूरत थी छोरी। उस टाइम मेरे इस छोरे का शगुन आधा अधूरा रह गया था, अब मैं वो पूरा कर रही सै। जीते रहो। क्यों मौसी जी, देख्या आपने, आपका परिवार कितना प्यार करे है। प्यार लफ्ज तो मेरे परिवार ने खातिर बहुत छोटा सै। दादी, यो तो बता दे कि छोरी ढूंढी किसने मेरे खातर, हैं? बता वकीला, तू के कर डाला जो मसला हल किया? ल्यो मौसी जी, इब्बे हम पूरी साजिश पे पर्दा ठा ए द्यांगे। ल्यो भाई, सबतै बढ़िया बात या है कि आपकी चाची तै मेरी सुलह होगी है अर म्हारा घर बस लिया। कि आपकी चाची नै एक कोशिश करी है कि अपणे करमे का कोशिश की गेल्या रिश्ता पक्का कर दिया है। और सेहरा इसके सर तै तारो और करमे के सर पे उढ़ाओ। थारी चाची बाट देखण लाग रही है। हैं? देखा फिर? जो वकील ने कह्या है, तो किमे तो गड़बड़ सै। ल्यो। बात यो है फूफा जी कि सरवाला तम बणोगे मेरे। अच्छा, यो ले फिर मेरी एक तो फोटो ले ले। Smile please. तावली करो, जाओ और चुन्नी चढ़ावा करके घर को ले आओ। और ब्याह के बाद और भी घणे काम हो है भाई, ज्यूकर हम दो और आगे समझियो। यकीन ना हो रहा कि मेरा भी ब्याह हो रहा है। तो यकीन ना हो रहा कि ये मेरी घरवाली सै। मैं कह रही थी, के सोच रहे हो जी? बस यो के कि देखी ही जाऊं के छेड़ भी लूं। मैं न्यू कहूँ। थम लोग सोच रहे होगे कि चाचा का चाची संग सुलह कैसे हो लिया। इसने तो मेरे ब्याह खातर चाची की टांग दबाने वाली शर्त भी मान ली, पर मन्ने यकीन सै यो समझौता ज्यादा टाइम ना चाले। यो देखो।